विष्णुप्रियाय, नमः श्री गुरुवज्रसत्त्वाय। मञ्जुश्रियं महावीरं खड्गपुस्तकधारणं सर्वविद्यागुणाधारं वागीश्वरं नमाम्यहम्। आः झी म्हिगः चाहिँ मिलारेपाया चाहिँ बाखनय् गुरुइत चाहिँ छेँ दय्काच्वंगु चाहिँ अवस्थाय् अन चाहिँ चाङरोङ धइगु चाहिँ थासं चाहिँ छम्ह छोन्पो धइम्ह चाहिँ मनू चक्रसम्वर धइगु चाहिँ देखा काये धकाः चाहिँ वःबलय् गुरुमांनं चाहिँ करुणा खंकाः उइत नं चाहिँ लाइनय् च्वँ, छं नं का धकाः चाहिँ धया बियेत लाइनय् चाहिँ च्वंम्हय्सित चाहिँ गुरुं गुरु दक्षिणा बियु चाहिँ मदय्क चाहिँ च्वन धकाः चाहिँ सँ पुयाः साला यंकाः चाहिँ क्वकुतिनाः चाहिँ पिने छ्वयाब्यू। हानं लिपा चाहिँ गुरुइत छेँ दनाः चाहिँ च्वन। लिपा हानं अथे चाहिँ गुह्य समाधिया अभिषेक न्याःबलय् उबलय् नं चाहिँ देखा काये धकाः चाहिँ लाइन च्वंम्हय्सित गुरु दक्षिणा बियु चाहिँ न्यंबलय् गुरु दक्षिणा चाहिँ गुरुमांनं चाहिँ उइत चाहिँ बियातःगु घ्यः छप्वः, सिजःया थल छगः, कापः चाहिँ छकू लःल्हाःबलय् थ्व जिगु हे जुल नि, छं चाहिँ छं कमाय् यानाः हयागु ग्व धकाः चाहिँ उबलय् तुं नं देखा उइत चाहिँ अभिषेक मब्यूसे उबलय् नं चाहिँ ल्वाकमं कि ल्वाकमं च्वनाः चाहिँ क्वथां पिछ्वः। हानं स्वक्वःगु बारय् चाहिँ गुरुमांनं चाहिँ हे वज्रया चाहिँ अभिषेक बियाच्वंगु इलय् चाहिँ थःम्हं चाहिँ सचय् यानातःगु यू छगः गुरुइत दक्षिणा ब्यु धकाः चाहिँ लःल्हानाः उबलय् अभिषेक काय्कूबलय् नं उबलय् नं चाहिँ थ्व ला चाहिँ जिगु हे यू जुया जुल नि। छं मेगु दक्षिणा ग्व धकाः चाहिँ उबलय् नं चाहिँ क्वकुतिनाः स्वकः तक पिछ्वः। तसकं हे चाहिँ निराश जुल। अनं लिपा मार्पा गुरुं चाहिँ थःत अभिषेक उपदेश बियु चाहिँ थःम्हं मखंसेंलि मेम्ह गुरुथाय् वने धकाः चाहिँ गुरुमांपिन्त, गुरुपिन्त छुं हे वचन मब्यूसे छुं हे मधासे लिपा पिहां वन। थःत नयेगु समस्या जुल, ज्वरय् यानाः थः नं चाहिँ ज्वरय् यानाः नयेमाल। अनं लिपा चाहिँ छम्हय्सित चाहिँ च्वनाः आर्य प्रज्ञापारमिताया चाहिँ पाठ यानाः चाहिँ च्वंबलय् सदाप्ररोदित धइम्ह चाहिँ बोधिसत्वया चाहिँ प्रसंग वःबलय् सदाप्ररोदित बोधिसत्वं प्रज्ञापारमिता प्राप्तिया लागि चाहिँ याःगु तसकं कठोर तपस्या खनाः जिं यानागु ला चाहिँ तसकं कम तिनि खः का धकाः चाहिँ सीकाः चाय्काः हानं गुरुया छेँय् लिहां वल। अय्सां नं चाहिँ गुरुं चाहिँ बी थें चाहिँ मच्वन। थःत अभिषेक बी थें मच्वनाः चाहिँ हानं मेम्ह हे गुरुयाथाय् चाहिँ वनेत मिलय् यानाः चाहिँ च्वंगु बखतय् गुरुमांनं चाहिँ उइत चाहिँ डोंगपो धइम्ह चाहिँ डोंगपा गुरुयाथाय् चाहिँ छ्वःगु। अले चाहिँ आः उइथाय् चाहिँ छ्वयेत चाहिँ मार्पा गुरुं चाहिँ उजं मबीकं चाहिँ मज्यू। अथे जुयाः चाहिँ नक्कलिया चाहिँ चिठी दय्काः मार्पा गुरुं हे उजं बी थें च्वंक गुरुमांनं चाहिँ चिठी थ्वपागाया ल्हातय् चाहिँ बियाः हानं गुरु दक्षिणा चाहिँ छायेत मार्पा गुरुया चाहिँ सचय् यानातःगु नरोपादं बियातःगु मणिरत्न माला आदि चाहिँ बियाछ्वःगु। अले व हे चाहिँ गुरुयात चाहिँ अन देछानाः डोंगपा गुरुथाय् चाहिँ वंगु। अले डोंगपा गुरुया चाहिँ अन चाहिँ उ टाइमय् लँय् च्वनाः चाहिँ व्याख्यान यानाः चाहिँ च्वन। उ टाइमय् चाहिँ उइत चाहिँ स्वागत यानाः लसकुस यानाः चाहिँ काःगु, थःथाय् चाहिँ छेँय् ब्वना यंकू। अले लिपा अभिषेक चाहिँ बी न्ह्यवः चाहिँ डोंगपा गुरुं नं चाहिँ थःथाय् वइपिं श्रद्धावानपिन्त आक्रमण यानाच्वंगु यफ्व व यमु गामय् चाहिँ दक्वसिबय् पहिला प्वँवा गाय्काः चाहिँ बाली नष्ट याना वा धकाः चाहिँ पहिला वनी उजं ब्यू। हानं चाहिँ मिलारेपां चाहिँ थःत अभिषेक बीत्यंम्ह गुरुया आज्ञा बमोजिम यफ्व गां यमु गांलि चाहिँ प्वँवा गाय्काः बाली नष्ट यानाः चाहिँ इमित चाहिँ ख्याना वःगु। ख्याना वःबलय् अले चाहिँ लिहां वल। लिहां वये धुंकाः चाहिँ थःगु चाहिँ तसकं चाहिँ वाफय् वयाः वां चाहिँ लानाः सीपिं चाहिँ लँय् चाहिँ लानाच्वंपिं झंगःचात छुँचात चाहिँ मुंका हयाः गुरुथाय् चाहिँ न्ह्यःने तयाः चाहिँ जिं याना वये धुन धकाः चाहिँ धया क्यंगु। अले प्राणपिं थुलिमछि चाहिँ सित, जितः ला यक्व हे पापं पुन धाःबलय् छं धन्दा कायेमाः थ्वपागा। गु छं वा थ्व चाहिँ प्वँवा गाय्काः सीपिं प्राणीपिं खः। लिपा इपिं चाहिँ हानं चाहिँ जन्म जुयाः छं हे शिष्य जू वइतिनि धकाः चाहिँ धयाः गुरुं चाहिँ न्ह्यःने तःपिं चाहिँ इपिं चाहिँ छुँचात, नवचात, झंगःत चाहिँ थःगु चाहिँ शक्तिया, मन्त्र शक्तिया प्रभावं समाधि लीन जुयाः इमित पुनर्जीवित यानाः हानं म्वाका ब्यूगु। झंगःत चाहिँ आकाशय् चाहिँ बुयावन। छुँचाचात फुक्क चाहिँ हानं चाहिँ थःथःगु प्वालय् दुहां वन। नवाचात चाहिँ हानं चाहिँ जगाय् बिस्युं वं। म्हिगःया चाहिँ झी अन तक थ्यन। आः झी चाहिँ थौंकन्हय् 21गू शताब्दीया इलय् थथे चाहिँ सी धुंकूपिन्त, प्राणीपिन्त नं हानं चाहिँ म्वाकेगु थ्व नं दइ ला धइगु चाहिँ झीत भतिचा लगय् जुइ। अथे जुइ। तर वज्रयानया बौद्ध धर्मया ऋद्धि प्रातिहार्यय् चाहिँ ततःधंगु चाहिँ अय् दु। शास्त्रय् च्वयातःगु नं दु। न्हापा चाहिँ जिं नं चाहिँ छगू निगू चाहिँ ब्वने नं लः तयातःगु लः थलय् सुकू गने धुंकूम्ह न्या उके चाहिँ लखय् क्वफानाः इत चाहिँ मन्त्र प्रचार यानाः इत म्वाकाः चाहिँ संके ज्यू धकाः नं च्वयातःगु दु। धाल धाःसा गुरु वज्राचार्यपिं आः थौंकन्हय् चाहिँ झीगुली चलन ला यक्व हे कम जुल। झीके चाहिँ उत्क्रान्ति धइगु चाहिँ योग दु। तिब्बतनीम्ह भाषाय् फोवा धकाः चाहिँ धाइ। झीगु चाहिँ बुद्ध धर्म अनुसारं चाहिँ लास्टय् च्युति चित्त धइगु चाहिँ दु। सिना वना वनीगु अवस्थायात चाहिँ चित्तयात च्युति चित्त धकाः चाहिँ धाइ। अबलय् चाहिँ झीगु चित्तय् चाहिँ झीगु जिन्दगीभरय् याना वयागु चाहिँ हिसाबं चाहिँ कुशल चित्त, अकुशल चित्त चाहिँ चाचा चाचा हिलाच्वनी, तर चाहिँ शरीरं प्राण पिहां वंगु अवस्थाय् मभिंगु चित्त लिना वन। अनं हे प्राण त्वःता वन धाःसा झी दुर्गतिइ लाइ, तिर्यक योनिइ जन्म जुइमाली, प्रेत योनि, नरकय् धकाः चाहिँ धयातःगु दुसा, यदि अन्तिम चाहिँ त्वःता वनीगु चाहिँ अवस्थाय् चाहिँ झीगु चित्त भिंकाः कुशल चित्त लुमंकाः त्वःता वन धाःसा भिंगु चाहिँ वने दइ धकाः चाहिँ तयातःगु दु। अथे जुयाः चाहिँ झी चाहिँ न्हापा न्हापा पुरुषार्थपिं गुरुपिन्सं नं याः उत्क्रान्ति योग यानाः मरे धुंकूम्हय्सित हानं विधिवत रूपं पुजा यानाः उत्क्रान्ति चाहिँ योग यानाः उयो शरीरय् हानं हे प्राण तयाः उयो चाहिँ पिहां वने धुंकूगु प्राण हानं माला हयाः शरीरय् प्रवेश याकाः उइत म्वाकाः छ चाहिँ लास्टय् च्युति चित्तय् चाहिँ प्राण पिहां वने धुंकूम्ह खः। छन्त हानं चाहिँ भिंगु कुशल चाहिँ छं मनय् तया हुँ धइगु चाहिँ प्रार्थना चाहिँ छन्त पलखया लागि चेतना बीगु खः धकाः चाहिँ अथे चाहिँ म्वाकेगु चलन दु का। उकिं शास्त्रय् चाहिँ मरु मखु, थ्व हे हिसाबं चाहिँ थन चाहिँ थथे चाहिँ थ्व डोंगपा गुरुं चाहिँ उइत चाहिँ पत्यार याकेत का थथे दु, छं थन काये म्वाः धकाः प्राण बी म्वाका क्यन। अले थःम्हं चाहिँ मुना हइपिं फुक्क म्वाकाः चाहिँ उखें थुखें जीवित प्राण कयाः हानं बिस्युं खंबलय् ला ओहो, डोंगपा गुरु ला तसकं महान्म्ह, तःधंम्ह हे खनी का, बुद्ध थें खनी का। जिं चाहिँ थ्व चाहिँ वा वय्काः वा गाय्काः उलिमछि सीसां नं जितः पाप मलाः खनी का धकाः धइगु चाहिँ उदे मनय् च्वनाः गुरुलिसे अत्यन्त सन्तुष्ट जुल। अले गुरुं का आः थ्वपागा आः थौं न्हिनय् जुइ धुंकल। आः कन्हय् चाहिँ जिं छन्त हे वज्र धइगु चाहिँ मण्डः दय्के, विधिवत रूपं मण्डःयात चाहिँ पुजा याये। अले छन्त हे वज्रया चाहिँ अभिषेक बी, दीक्षा बी। अनं लिपा हे वज्रया चाहिँ जिं धाःगु निर्देशन अनुसार छं चाहिँ गुफाय् च्वनाः व अनुसार भावना याये, ध्यान याये। अवश्य छन्त च्यान्हु झिन्हु बाःचिं लाभ जुइ। छंगु चित्तय् परिवर्तन वइ धकाः चाहिँ धाल। ज्यू गुरु, हस्। उखुन्हुया दिं उखें वन। अले कन्हय् सुथय् जुल। लामा चाहिँ डोंगपां चाहिँ थःगु चाहिँ क्वथाय् थ्वपागायात चाहिँ अभिषेक बीगु लागि झीसं पताय् छुं याङ्गु वाङ्गु रंग आदि चाहिँ छ्यलाः हे वज्रया चाहिँ मण्डः दय्का बियात। अले चाहिँ दय्काः मण्डःयात विधिवत रूपं बांलाक चाहिँ पुजा यानाः अनं लिपा थ्वपागायात चाहिँ हे वज्र मण्डःया अभिषेक बिया बियात। अले अभिषेक काये धुंकाः थथे यायेमाः, अथे यायेमाः, मन्त्र जाप यायेगु थथे विधिवत रूपं चाहिँ मन्त्रयात भावना थथे यायेगु, मण्डलय् च्वंपिं द्यःपिं थःगु शरीरय् थुकथं प्रवेश याकेगु, थुकथं भावना यायेगु, फुक्क चाहिँ स्यनाः का थ्वपागा, आः जिं छन्त फुक्क विस्तृत रूपं चाहिँ कने धुन, छं थुये थुल। आः छं थुकिया अभ्यास यायेगु, भावना यायेगु, ध्यान भावना यायेगु, व चाहिँ गन गुफाय् च्वनाः। उकिं आः चाहिँ थन हे चाहिँ पहाडय् भतिचा गन थाय् ज्याछिं उलिमछि गुफा दु, छगू गुफा ल्यये धकाः चाहिँ धयाः गुरु नं वनाः व चाहिँ डोंगपा चाहिँ गुरु नं वन। शिष्य चाहिँ थ्वपागायात नं ब्वनाः तले चाहिँ गुफा गन थाय् उपयुक्त जू धकाः चाहिँ गुफा माः जुल। अले दक्षिणपाखें चाहिँ दुहां वनीगु दक्षिणय् लुखा दुगु गुफा छगू लुयावल का, थ्व हे ठीक जू। थ्वपागा, थ्व ठीक जू। का आः गुफाय् खला, आः छं च्यान्यान्हु बासि गुलि ई काइ जुइ। छं चाहिँ जिं धयागु अनुसार हे वज्रया चाहिँ अभिषेक छन्त बी धुन, व अनुसार ध्यान या, भावना या, योग या, अवश्य छन्त चाहिँ लाभ जुइ। गुफाय् चाहिँ ठ्याक्क छकू चाहिँ प्वाः ति, छ पिहां वये म्वाःक, छुले धाःसा छं यानाच्वंगु अभ्यास ठीक जू ला मजू ला, छं निर्देश अनुसार मिले जू ला मजू ला चाहिँ छुं धाये माल ला, जिं अन हे चाहिँ प्वालं धयाहये, छ गुफां चाहिँ पिहां वयाच्वने नं माली मखु धकाः गुफाय् चाहिँ चिचाधंगु प्वाः नं तल। अले व गुफा चाहिँ दक्षिणपाखे चाहिँ स्वःगु जुयाः चाहिँ व दोग्पा गुरुया छेँ नं खने दु। हस् गुरु धकाः चाहिँ बिदा बियाछ्वत। अले व प्वाः सिप्वाः तयाः गुरुं धाःगु निर्देशन अनुसार अति हे मेहनतीम्ह, अति हे पुरुषार्थम्ह, लगनशीलम्ह थोपागां गुरुं ब्यूगु चाहिँ निर्देशनत छकू हे ल्वः ममंकुसे हे वज्रमण्डलया अभिषेक कयाः चाहिँ भावना यात। चान्हं न्हिनं, आः नयेगु त्वनेगु ला गुरुं अन त्वःता हे वंगु दु। चान्हं न्हिनं चाहिँ लाइबलय् चाहिँ उलिमछि मेहनत यानाः चाहिँ वं ध्यान यात, योग यात चाहिँ हे वज्रया। छन्हु वन, निन्हु वन, स्वन्हु वन, न्हय्न्हु च्यान्हु वन। छुं जक हे वइत चाहिँ चित्तय् परिवर्तन मवः, छुं हे लाभ मजू। गुरुं चाहिँ 4 न्यान्हु भित्रय् चाहिँ छन्त सी दयेमाः, छं बोध तर्फे थुयावइगु बोध ज्ञान छन्त चाहिँ उत्पत्ति जुइ। क्लेश कम जुयावनी, चित्तय् परिवर्तन जुयावनी धकाः चाहिँ प्यदँ न्यादँ धाःगु दु। मैत्री उत्पत्ति जुइ, करुणा उत्पत्ति जुइ, छुं हे वइत उत्पत्ति मजू। थोपागाया छु जुयाः चाहिँ जितः अथे जू? पक्का हे चाहिँ थन चाहिँ डोंगपा गुरुयात झंगः लाः थें चाहिँ ज्या जुइ धुंकल। मार्पा गुरुं चाहिँ उइथाय् स्यं धकाः अनुमति ब्यू ला खः हे मखु। गुरुमांनं हे चाहिँ नकलिया चाहिँ चिठी बियाहःगु। थथे चाहिँ जूगुलिं यानाः जितः चाहिँ थ्व विशेष लाभ मजू खइ धकाः ध्यान यानाच्वंम्ह, गुफाय् च्वनाच्वंम्ह थोपागाया अथे चाहिँ मतिइ तयाः माल न्ह्यागु थजु, लाभ जूसा जुल, मजूसा मजुल, अय्सां नं गुरुया निर्देशन बमोजिम जि ध्यान च्वना हे च्वनी धकाः व ध्यान यानाच्वन। आः न्हय्न्हु च्यान्हु दत, डोंगपा गुरुया पक्का हे चाहिँ थोपागायात छुं न छुं लाभ जुल जुइ। चित्तय् वइत परिवर्तन वल जुइ। अवश्य वं चाहिँ छुं खँ थुइका काल जुइ धकाः गुफाया चाहिँ प्वालं थोपागा, गथे च्वं, छन्त चाहिँ छुं लाभ जू ला मजू ला, अनुभव चाहिँ जू ला मजू ला धकाः चाहिँ न्यंबलय् गुरु, जितः ला छुं हे लाभ मजू। च्यान्हु न्ह्यवः चाहिँ गथे जि च्वनीबलय् अवस्था अथे अथे खः, अथे हे छुं हे लाभ मजू। के थ्व चाहिँ गथे जू? आमथे ला जुइ हे मरु थोपागा। जिं गुलि शिष्ययात बी धुन, गुलिस्यां 4 न्यान्हु याइबलय् गयो चाहिँ इमित लाभ जुइ, गयो उपयोगी जुइ। इमिके करुणा गुलिमछि पिहां वइ, गुलि मैत्री पिहां वइ, शरीरय् चाहिँ तेज पिहां वइ, आत्मबल गुलि पिहां वइ, गुलि क्लेश फुनावनी, छुं हे मजू, छुं हे मजू। छु जू ले आमके? जिं नं धाये मफुत। छ मार्पा गुरुया चाहिँ आज्ञा बमोजिम हे छ जिथाय् वःगु खः, चिठी हे ज्वना वःगु खः। गुरुं आज्ञा मब्यूसे वःगु धायेत नं चाहिँ खः हे मखु। गुरुं आज्ञा मब्यूसे वःगु जूसां दोष वइगु खः। वसपोलया अमूल्य उपहार जितः छाय् हःगु, मार्पा गुरुं चाहिँ व बियाब्यूगु खः। का आसे, आः जिं नं चाहिँ छन्त चाहिँ छाय् चाहिँ थुइत चाहिँ थ्व ध्यानं छन्त लाभ मजुल जिं नं धाये मफुत। म्वाःल हानं चाहिँ भतिचा छं ध्यान याना स्व, हानं लिपा जिं बिचाः याये। हानं ध्यान याना च्वन, च्वन, च्वन। आः अन मार्पा गुरु च्यान्हु न्हिन्हु दसेंलि थः चाहिँ जहान गुरुमां मार्फत थोपागा द्वंपोलय् चाहिँ गुरुयाथाय् चाहिँ वनाः विद्या काः वन धइगु चाहिँ खँ सिल। आः मार्पा गुरुं चाहिँ आः मेगु नं सिल कि छु सिल धाल धाःसा, जिगुपाखें व हरेस चायाः, दिक्क चायाः जिं बी हे मफुत धकाः चाहिँ धयाः चाहिँ वया मतिइ वयाः थ्व ज्या याःगु खः। म्वाःल हानं लिपा चाहिँ जिं शिक्षा बी हे मानि। आः वइत चाहिँ दय्‌के बियु गु चाहिँ वर्गाकार प्यकुं मकुं लाःगु छेँ तःधं चाहिँ दय्‌के सिधये धुंकल। न्हय्‌गू तल्ला जक थोपागां सिधय्‌का दल, स्वता बाकि दनिगु। आः थ्व स्वता बाकि दनिगु पति व थोपागां सिधय्‌की मखुत धकाः मार्पा गुरुं सिल, सीका काल। अथे जुयाः निंतिं आः थ्व छेँ छकः वइत मदय्‌कं हे मगाः वया काय्‌यात। अथे जुयाः निंतिं वं चाहिँ मेपिं हे थःथाय् वःपिं मेपिं ज्यामित चाहिँ तयाः व सतः चाहिँ पूरा यानाः झीत पूरा यात। आः छु याये मानि, बाकिगु ज्या ला सिधल। आः झीत जाःगु छेँ, अले तःधं थें पुजा कोठा दय्‌कूगु थासय् चाहिँ आः गजू छगः तये मानि। अले सिँया भतिचा चाहिँ थौंकन्हय् थें बुट्टा कियाः किनार किनार तये मानि। आः व चाहिँ मार्पा गुरुं आः थ्व चाहिँ पुजा गृह चाहिँ सिधय्केबलय्, झीत जाःगु चाहिँ ज्या चाहिँ सिधय्केबलय् झी पलिं चिउ धाये थें तुं गजू तयाः प्रतिष्ठा यानाः बांलाक उत्सव यायेमानि। अले अन थाय् लाके चाहिँ वइ काय्म्ह, काय् छम्ह दु, वइ काय्‌या नां द्वदे बुम का। काय्‌या नं चाहिँ आः झी जूसा ल्याय्म्हबलय् छु अभिषेक दइ, झी जूसा व्रतबन्ध धाये थें तुं चाहिँ छगू अभिषेक यायेमाः का। आः थ्व काय्‌या चाहिँ छगू अभिषेक यायेमाः व छेँय् चाहिँ पलिं चिनाः चाहिँ गजू तयेगु, तःधंगु ज्या सिधय्केगु, उलि यायेगु धकाः चाहिँ मार्पा गुरुं चाहिँ मतिइ तयाः इमित चाहिँ चिठी छगू च्वल डोंगपा गुरुइत। अले डोंगपा गुरुइत चिठी च्वयाः थः शिष्य मार्फत चाहिँ डोंगपा गुरुइथाय् छ्वयाबिल। अले शिष्यं चाहिँ डोंगपा गुरुइत चाहिँ, डोंगपा गुरु, छपिन्त चाहिँ मार्पा गुरुं चिठी च्वयाहःगु, स्वयाबिज्याहुँ, न्यनाबिज्याहुँ धकाः चाहिँ, का ब्वना हिँ धकाः चाहिँ धाःबलय्, आः जिं चाहिँ थन चाहिँ दय्काच्वनागु, जि काय्‌या लागि दय्काच्वनागु चाहिँ झीत जाःगु छेँ प्यकुं मकुं लाःगु व पूरा याये धुन। अन न्ह्यःने दय्कूगु चाहिँ पुजा कोठा तःधं नं चाहिँ पूरा जुइ हे जुल। आः उकेत पूवंकेत चाहिँ भतिचा चाहिँ सिँ मगाःनि, छगू निगू भारी, उके चाहिँ कतां कियाः, बुट्टा कियाः किनारा किनारा चाहिँ तयेमानि, गजू छगू नं चाहिँ तयेमानि। उकिं चाहिँ हे डोंगपा, आः उकेत चाहिँ गजू तयाः चाहिँ बांलाक चाहिँ पुजा कोठा चाहिँ गुम्बा थें चाहिँ दय्केगु, छगू उत्सव यानाः चाहिँ अन पुजाआजा यानाः चाहिँ व चाहिँ छेँया ज्या क्वचाय्के त्यना। थ्वन्थाय् हे चाहिँ जिमि काय् द्वदे बुमया नं चाहिँ अभिषेक यायेगु ज्या हे मनितां पालक चाहिँ याये त्यना। अथे जुयाः निंतिं चाहिँ छंके सिँ यक्व हे दु, छगू निगू भारी चाहिँ सिँ ज्वना वा। अले छं हानं चाहिँ थ्व गुम्बा दय्कूगु तःधं छेँय् द्यः दी तये इच्छा दःसा द्यः छुं ग्रन्थत चाहिँ ज्वनेमाःसा चाहिँ ज्वना वा। अले चाहिँ छ वयेबलय् आकन चाहिँ वयाच्वंम्ह, जिथाय् चाहिँ न्हापा च्वनाच्वंम्ह आम पापीयात छं चाहिँ नापं चाहिँ ब्वना हिँ धकाः चाहिँ चिठी च्वयाछ्वत। चिठी चाहिँ ब्वने धुंकल। डोंगपा गुरुया भतिचा झसंक वन। मार्पा गुरुं हे चाहिँ जितः चाहिँ चिठी बियाः चाहिँ थ्व छम्हय्सित चाहिँ नं चाहिँ छं उपदेश बियाब्यु धकाः चाहिँ बांलाक हे धयागु खः। आः चिठी इमित ब्वःबी थें चाहिँ व पापीयात नं चाहिँ ज्वना वा धकाः चाहिँ छाय् धाःगु थ्व? अवश्य चाहिँ छगू खँ दइ। छुं मदय्कं चाहिँ अथे चाहिँ हेला यानाः पापी ला चाहिँ धाये मरु खः। आसे थ्व थ्वपागाय्क न्यना स्वये धकाः व डोंगपा गुरुं चाहिँ ध्यान च्वनाच्वंम्ह, गुफाय् ध्यान च्वनाच्वंम्ह थ्वपागायाथाय् वया, ए थ्वपागा, मार्पा गुरुं चाहिँ चिठी च्वयाहःगु, अन हे चाहिँ छेँ दय्काच्वंगु छेँ सिधल, छेँया प्रतिष्ठा नं याये वं, काय्म्हय्सिया अभिषेक नं याये वं धकाः चाहिँ च्वयाहःगु। थ्व चिठी छ पापीयात नं चाहिँ जिलिसे सम्बन्धित जुल यानाः चाहिँ जिथाय् तुं अन चाहिँ ब्वना हिँ धकाः चाहिँ अथे धाल। छाय् अथे धयाहःगु? छं चाहिँ उखुन्हु आः जिथाय् चाहिँ स्यंकि धकाः स्यना वा धाये धुंकाः चाहिँ उथाय् लित ब्वना हिँ हे धायेमाः, थ्वपागा थ्व गथे खः धकाः चाहिँ धाःबलय् आः थ्वपागाया चाहिँ म्हुतु गन छ्वया छ्वया खला। आः गुरुइत चाहिँ आः खःगु खँ कने हे माल, धाये हे माल। हला, उखुन्हु ग्याग्यां चाहिँ, उखुन्हु चाहिँ आः सुरुइ चाहिँ म्हरा ग्यानाच्वं, आः म्हरासे हे मगात। अवश्य छन्हु ला खँ हे पिहां वइ हे तिनि। अथे जुयाः चाहिँ डोंगपा गुरुइत गुफाय् दुने च्वनाः हे क्षमा फ्वना या, गुरु चाहिँ जितः चाहिँ क्षमा याना चाहिँ बिज्याहुँ। हला। छु धाःसा उखुन्हु जि चिठी ज्वना वया, व चिठी मार्पा गुरुं च्वया बिज्याःगु खः हे मखु। जितः माया यानाः, जितः करुणा चाहिँ तयाच्वंम्ह गुरुमांया तसकं नुगः मछिनाः वसपोल गुरुमांनं हे च्वयाः व चाहिँ नरोपादया चाहिँ मणिरत्न व माला नं गुरुके मन्यंसे गुरु चाहिँ थ्वँ त्वनाः लगय् जुयाच्वंबलय् व नं जितः बियाहःगु खः। जि चाहिँ छपिन्त धाल ला हानं चाहिँ जितः चाहिँ ज्यामचिं हानं छपिन्सं नं ब्वःबी सी धकाः मखुन्हु खः धकाः धाःबलय् डोंगपालं, ओहो, अथे जुयाः का छन्त चाहिँ विद्या लाभ मजू। अथे जुयाः का चाहिँ छन्त उलिमछि ध्यान च्वनाः नं चाहिँ छुं हे लाभ मजू। जिथाय् मेपिं ला चाहिँ प्यन्हु न्यान्हु हे लाभ जुइ। वज्रयान धयागु चाहिँ बुद्ध धर्मय् गुरु हे दक्वसिया सर्वेसर्वा, गुरु हे दक्वसिया च्वय्। गुरुइत चाहिँ झंगः लानाः छुं ज्या यात धाःसा छुं जक हे फल दइ मखु, निष्फल जुइ। हे थ्वपागा, सीकि। उकिं छंगु चाहिँ दोष दत, उकिं चाहिँ जिगु नं चाहिँ जिं अथे धकाः सीके मफुत, झी निम्हय्सिगु नं उलि ज्या चाहिँ निष्फल चाहिँ जुल। का म्वाःल, आः न्ह्यागुसां चाहिँ म्वाःल, आः छन्त चाहिँ मार्पा गुरुं चाहिँ ब्वना हिँ धकाः चाहिँ धाल। आः छ वन्यु खः कि मखु? थोपागाया ला थारा नये धुंकल। आः अन वने धुन ला नकलियो चित्त चाहिँ ज्वनाः व गुरुयाथाय् विद्या दय्‌कं, विद्या सय्‌कं अवश्य हे सी। हानं चाहिँ मार्पा व चाहिँ नरोपा गुरुयो चाहिँ अमूल्य चाहिँ अयो चाहिँ गुरुयात चढे याये धुंकूगु मन्यंसे वइत ला न्हापा हे उलिमछि बः बियाः थ्वात्तु मथु थ्वानाः आः छु याइ जुइ। गुरु, जि ला वन्यु आँट हे मरु। अय्‌पिं चाहिँ छपिन्सं आः आम ब्वना हिँ, जितः ब्वना हिँ, मयंकुसे मज्यू धइगु खःसा छपिन्सं जितः नोकर धकाः चाहिँ नोकर थें यानाः यंका बिज्याहुँ। अथे जूसा का छुं धाइ मखु ला। का ठीक हे जू का अय्‌सा थोपागा। आः बरु चाहिँ उत्सव गुबलय् धकाः चाहिँ थ्व चिठी च्वयाः म्हनि। आः व उत्सव गुबलय् याकी धकाः जिं शिष्य चाहिँ घेलुं छम्हय्‌सित न्यंके छ्वये नि धकाः चाहिँ धयाः घेलुं छम्हय्‌सित का आः झीत चाहिँ अभिषेकय् वा धाल, आः गुबलय् याइगु खः मार्पा गुरुं, छं छकः चाहिँ न्यना वा हुँ। आः थें थन चाहिँ थोपागायात नं ब्वना यंकेमाः धकाः छम्ह शिष्ययात अथे याना छ्वत। अथे यानाः चाहिँ अले मार्पा गुरुथाय् नापलानाः मार्पा गुरुया चाहिँ छेँया पलिं चियाः गजू तयाः चाहिँ गुम्बाया चाहिँ ज्या प्रतिष्ठा याइगु गुबलय्, अभिषेक गुबलय् धकाः चाहिँ न्यं वन, थुलय् थुलय् धकाः चाहिँ फुक्क चाहिँ तिथि कयाः लिहां वल। अले लिहां वंम्ह शिष्यं डोंगपा गुरुयात का थुलय् जुल धकाः चाहिँ निवेदन यात। का डोंगपा, अय्‌सा चाहिँ आः थ्व चाहिँ थोपागा नं ब्वना यंकेमाःगु दु, गुफाय् च्वनाः ध्यान च्वनाच्वंगु छं सि हे स्यू, छ अन गुफाय् वनाः पिने च्वनाः तुं थुबलय् जुल नि धकाः उइत छकः खबर बिया वा हुँ धकाः चाहिँ धाल। अले चाहिँ व शिष्य गुफाय् न्ह्यःने वन, न्ह्यःने वनाः चाहिँ, ए थोपागा, जि चाहिँ अन गुरुथाय् वना वया मार्पा गुरुथाय्, अभिषेक बियो व गुरुया काय्‌यो चाहिँ अभिषेक चाहिँ, छेँ सिधय्‌काः प्रतिष्ठा याइयो व गुरुया काय्‌यो अभिषेक याइयो चाहिँ थ्व दिं खुन्हु चाहिँ जुल। उकिं चाहिँ उलय् चाहिँ जुल धकाः चाहिँ कन का। अले थोपागाया, अले जिगु बारे गुरुं छुं धाः ला, छुं न्यं ला? गुरुमांनं छुं न्यं ला? उलिमछि चाहिँ दिं दये धुंकल। गुरुं, मार्पा गुरुं ला छुं मधाः, गुरुमांया ला भतिचा चाहिँ नुगः मछिं, छ म्हं फु ला मफु ला धकाः चाहिँ न्यंगु खः। अले गुरुमांनं चाहिँ न्हापा चाहिँ व थन च्वनीबलय् थ्व चाहिँ पासा म्हितेगु चाहिँ चायागु ग्वति छ, वइ तसकं यःगु का, न्ह्याबलें चाहिँ सनाच्वनीगु का। उखुन्हु चाहिँ ज्वनावने ल्वःमंकल थें च्वं, ना व ध्यान च्वनाच्वंथाय् थ्व पासाया ग्वति छ बियाब्यु धकाः बियाव धकाः थःगु जनी फ्यनाः पःछिनाः चाहिँ गुरुमांनं बियाव ग्वति छ बिल। अन चाहिँ गुफाय् ग्वतिं बिल। अले उलि धयाः चाहिँ व लिहां वन घेलुं। अले चाहिँ थोपागाया अत्यन्त खुसि जुल। ए, छु बियाव गुरुमांनं धकाः चाहिँ ठ्याक्क स्वल, पासा म्हितेगु ग्वति थपाय्‌गः। जि गुरुमांथाय्, मार्पा गुरुथाय् गुबलें हे पासा मम्हिता। जिमि बौ बाज्या चाहिँ तिनि छम्ह चाहिँ झू म्हिताः चाहिँ सर्वस्वाहा जू, जिं गन पासा म्हिती? गुरुमांनं छाय् चाहिँ थ्व पासा बियाव? गुबलें म्हिते हे मनू। छाय् अथे याव? विनाशी। से धकाः चाहिँ व पासा यक्व ह्वायेगु लहर जुल गुफाय्। यक्व चाहिँ निकः स्वकः छकः चाहिँ तसकं यक्व यानाः यक्व चाहिँ बँय् क्वय् तःबलय् पासा तज्यात। तज्यात, तज्याव, ए, तज्यात का धकाः चाहिँ ठ्याक्क स्वःबलय् भ्वंतय् च्वयातःगु चिठी छकू नं पिहां वल। ए, चिठी बिया हे माल का, गुरुमांनं पासा दय्‌काः बियाव। चिठी चाहिँ फुत्त पुनाः चाहिँ लिकनाः पलाः ब्वना स्वत। थोपागा जादुगर, आः छं चाहिँ धन्दा काये म्वाःल खला। आः गुरु चाहिँ छ खनाः चाहिँ लय् हे ताः थें च्वं। आः ला छन्त चाहिँ पक्का हे अभिषेक बीत चाहिँ तयार जू दु थें च्वं। उकिं चाहिँ झीयो अभिषेकयो चाहिँ टाइमय्, छेँयो चाहिँ पलिं चियो टाइमय् आम डोंगपा गुरु नाप लिहां वा नि। थोपागाया ला तसकं आनन्द जुल, खुसी जुल। ओहो, ए, थयो खँ बी माला का, पासाय् चाहिँ त्वपुयाव धकाः चाहिँ धाल। का आः ला चाहिँ भतिचा चाहिँ गुरुं चाहिँ भतिचा दया माया याइ ला, अथवा चाहिँ हानं न्हापा थें बः बियो खः ला चाहिँ जिके चाहिँ मन्यंसे विद्या सः वन धकाः उइला हानं शंका तिनि। अले अनं लिपा चाहिँ आः अभिषेकयो चाहिँ समय जुल। आः व चाहिँ थोपागातय् नं ब्वना हिँ धकाः चाहिँ धाव डोंगपा गुरुत ला। का उइत नं ब्वना हये माल, गुफाय् न्ह्यःने वया। का थोपागा जादुगर, का आः झी कन्हय् वन्यु जुल, का गुम्बां पिहां वा धकाः चाहिँ धाल। अले चाहिँ गुफां चाहिँ थोपागा पिहां वल। अले चाहिँ पिहां वयाः इपिं फुक्कं चाहिँ मार्पा गुरुयाथाय् वनेत, अले डोंगपा गुरुं नं आः ज्वनावनेमाः फुक्क हे सामान मुंकल। आः अप्पाय्‌धं चाहिँ धर्मशाला, गुम्बा, विहार थें चाहिँ जाःगु दय्‌कू धकाः चाहिँ अन तयेत चाहिँ व डोंगपा गुरुं चाहिँ थःके दु चाहिँ विभिन्न ताराद्यः, बुद्ध, परमेश्वर छु छु चाहिँ अयो चाहिँ मुंकल हं, चिबाद्यः नं तयेमाः धकाः अयो नित स्वत तं ज्वन। अले थःके दुगु बौद्ध ग्रन्थत सूत्र च्वयातःगु अयो नं ज्वन। थ्व फुक्क चाहिँ मार्पा गुरुयात दय्‌कूगु चाहिँ तःधं विहारय् चाहिँ तयेगु जुल। आः सिँ छगू भारी नं दयावः धकाः चाहिँ सिँ छगू भारी नं चाहिँ च्वामःसा चाहिँ ज्वंपिन्त इमित भारी ला सिँ छगू भारी नं क्वपिकल हं। हानं मार्पा गुरुयात चाहिँ चढे यायेत धकाः चाहिँ लुँ, वः, यु, रेशमया कापः अयो नं ज्वन। अले अनेक चाहिँ वस्त्र नं ज्वन। अले छेँय् च्वंपिं चाहिँ भ्रिचा चाहिँ थलबल नं गुरुयात उपहार लःल्हाये धकाः व नं ज्वन। फुक्कं ज्वन। अले हानं डोंगपां चाहिँ मखु, आः थ्व चाहिँ बखतय् अपाय्‌धंगु चाहिँ गुरुया चाहिँ ज्या सिधः, अभिषेकया नं ज्या। वसपोलयात चाहिँ थः लहिनातःपिं खच्चरत, सलत, दुगुचात, च्वलेचात अयो बथां नं बी धकाः इपिं नं थः चाहिँ दु फुक्कय्, थः चाहिँ लहिनातःपिं फुक्कय् का च्वामःसा याकत फुक्कय् चाहिँ व नं ठीक यात। उलिमछि चाहिँ गुरुयात उपहार बियो। अन चाहिँ विहार दय्‌कूथाय् विहारय् तयेगु अयो फुक्क सामान दनाः ठीक यात। अले दुगुचा नं दु, च्वलेचा नं दु। अले चाहिँ छम्ह च्वलेचाया तुति त्वःधयाच्वं। तुति त्वःधयाच्वं। आः गुरुयात ला चाहिँ फुक्कय् चाहिँ थःके दु सर्वस्व हे बियो चाहिँ बांलाः धाः। आः थ्व चाहिँ तुति त्वःधंम्ह चाहिँ दुगुचा आः न्यासि वने फइ मखु, हानं झीसं ज्वना वनेमाल। बगालय् चाहिँ मेपिं दुगुचियो चाहिँ फौजय् वने फइ नं मखु, हानं का थ्व छम्ह म्वाःल का धकाः चाहिँ व छम्ह अन हे त्वःता। का थ्वपागा चाहिँ थ्वपागा डोंगपा गुरु, अले डोंगपा गुरुया चाहिँ न्हापा सिनातःपिं मेपिं 8म्ह 10म्ह शिष्य थः कलाःपिं चाहिँ च्वना। व चाहिँ जनावरतय् चाहिँ बगाल चाहिँ मुंकाः गुरुयात बियो उपहार च्वामःसात न्ह्यःने तनाः चाहिँ सकलें लाइनं चाहिँ मार्पा गुरुयाथाय् चाहिँ वनेत प्रस्थान यात। वन। अले चाहिँ वन, अले उ टाइमय् चाहिँ डोंगपा गुरुं चाहिँ, ए जादुगर थ्वपागा, आः छं नं चाहिँ खला, आः थन वंगु जुसेंलि गुरुयात नं चाहिँ छं नं उपहार चढे याये माली ना, गुरुयात चाहिँ चढे याये माःसा धकाः यु छगः व रेशम कापः थ्व गुरुयात चढे यायेत। खा चाहिँ थ्व चाहिँ अले घ्यः चाहिँ छगू म्हिचा गुरुमांयात बियो धकाः चाहिँ व चाहिँ थ्वपागायात नं बियातः। अले व ज्वनाः व नं चाहिँ वनाच्वन। वनाच्वन, च्वन, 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 आः मार्पा गुरुया चाहिँ छेँ थ्यनी नं आपाः मन्त। आः उलिमछि चाहिँ न्यासि वं, त्यानु ला चाहिँ जुया जुइ, डोंगपां नं त्यानु ला, मेपिं वःपिं नं त्यानु ला। आः भ्रिचा वन ला, आः चाहिँ गुलि आधा घण्टा वंसा गात। अले चाहिँ डोंगपा गुरुं का थ्वपागा, आः झी छेँ थ्यनी नं सकसियां चाहिँ त्यानु ला, झी नयेगु ज्वनावयागु नं चाहिँ फुत। आः छ चाहिँ भ्रिचा चाहिँ ब्वाँय् ब्वाँय् वनाः मार्पा गुरु, गुरुमांयात चाहिँ झीपिं थ्यंकः वःगु दु धकाः चाहिँ खबर छकः थ्यंकः वल हुँ। अले गुरुमां नं चाहिँ झीत चाहिँ भ्रिचा थ्वँ बियाहइ जुइ, कत थ्वँ नं बियाहइ। ला झी चाहिँ अले व त्वनाः त्यानु लंके। का छकः चाहिँ लसः वा धकाः चाहिँ धयावा हुँ। हस्, ज्यू गुरु, जि वने धकाः चाहिँ धया। अन चाहिँ छेँ ब्वाँय् ब्वाँय् वल। अले वल, वय्‌कलं चाहिँ गुरुमांयात चाहिँ ठ्याक्क छेँय् नापलात, अभिवादन याना। गुरुमां, म्हं फु ला धकाः चाहिँ धया। म्हं फु। जादुगर थ्वपागा, छं ठीक जू ला? ठीक जू। गुरुमां ना छगू कयाबिज्याहुँ धकाः चाहिँ गुरुमांयात चढे यायेगु चाहिँ छगू म्हिचा घ्यः चाहिँ चढे यात। गुरुमां, आः चाहिँ ला अन चाहिँ डोंगपा चाहिँ थ्व लामा गुरु नं वइच्वंगु दु, अन जहान नं दु, शिष्यपिं नं दु। अले चाहिँ गुरुयात चढे यायेत धकाः चाहिँ फैचा, सा, गधा, खच्चरत नं मुंका हयाच्वंगु चाहिँ दु। अथे जुयाः चाहिँ झी भ्रिचा चाहिँ आः त्यानुइ नं धुंकल, उलिमछि वये धुंकल। गुरुमां चाहिँ थ्वँ भ्रिचा चाहिँ ज्वनाः अनयात लसः वने ला? ज्यू ज्यू का, चाहिँ छ अन गुरु चाहिँ स्व, अन क्वथाय् चाहिँ द्यनाच्वंगु थें च्वं, गुरुयात नं चाहिँ धयावा हुँ। ज्यू का, गुरुयात नं चाहिँ थ्व यु छगः रेशमया कापः चाहिँ लःल्हाये मानि। गुरुमां, जिं गुरुत नं धयावये, छपिं ठीक जुयाबिज्याहुँ, झी अन चाहिँ थ्वँ चाहिँ ज्वनावने, अनयात लसुयावये। ज्यू। उ टाइमय् चाहिँ गुरु अन चाहिँ नापं चाहिँ च्वंगु क्वथाय् न्हिनय् चाहिँ द्यनाबियाच्वंगु जुल। अले पूर्वपाखे चाहिँ स्वयाः ख्वाः लाकाः चाहिँ द्यनाबियाच्वंगु जुल। थ्वपागा भ्रिचा ग्याः, छुं हानं चाहिँ झुकय् खः ला, ब्वःबी खः ला, ला, अनके मन्यंसे चाहिँ मेम्ह लामायाथाय् चाहिँ थः शिक्षा काः वनाः हानं नरोपादया गुरुके मन्यंसे करिब करिब खुयायंकू थें जुल। अयो सामानत लःल्हानाः झुकय् जुयाः ब्वःबी धकाः नं चाहिँ ग्याः, भ्रिचा ग्याः पलं सः चिसः यानाः गुरुइत चाहिँ अन दण्डवत यानाः तुति चाहिँ चरण कमलय् भ्वपुयाः रेशम कापःयु चाहिँ ल्हातय् चाहिँ ज्वनातल थ्वपागां गुरुइत लःल्हायेत। गुरु, जि चाहिँ थ्वपागा, थ्व चाहिँ यु रेशम कापः कयाबिज्याहुँ। गुरुं वास्ता मयाः, पूर्वय् स्वयाच्वंम्ह पश्चिमय् स्वल। हानं चाहिँ पश्चिमय् स्वयाः गुरु दण्डवत, थ्व उपहार कयाबिज्याहुँ। हानं दक्षिण स्वयाः द्यन। हानं दक्षिण दिशाय् स्वयाः दण्डवत यानाः हानं अनं नं वास्ता मयाः, हे गुरु, छपिन्सं चाहिँ जिं चढे यानागु थ्व चाहिँ सामान लःल्हाना कायेत चाहिँ अस्वीकार यानाच्वन। ठीक हे जू गुरु, ला छपिं अथे जूसा आः जिं धायेमाःगु खँ छु धाःसा द्वंकपा लामा अन चाहिँ जहानम्ह शिष्यपिं छपथां चाहिँ अन चाहिँ जनावरत चाहिँ ज्वनाः छपिनि अभिषेकय् भाग कायेत चाहिँ वइच्वन। अथे जुयाः चाहिँ थन चाहिँ छेँय् च्वंपिं निम्ह स्वम्ह वयाः अनयात लसकुस यानाः चाहिँ लस्वः वःसा ज्यू धकाः चाहिँ अनया चाहना गुरु ला धकाः चाहिँ धाःबलय् द्यनाच्वंम्ह गुरु छकलं चाहिँ जाराक्क दन्नाः तय् ल्हाः हे केर्र यानाः ल्हाः बँस्वानाः तं म्हयाः, स्व, छु धयागु छं, हँ? छु धयाच्वनागु? व द्वंकपा चाहिँ, द्वंकपायात चाहिँ लस्वया का वा, स्वागत या वा। जि चाहिँ न्हापा चाहिँ अन चाहिँ नरोपाथाय् चाहिँ भारतय् चाहिँ देशय् अन वनाः चाहिँ, अन वनाः विद्या कयाः लिपा चाहिँ अनयात चाहिँ गुलि चाहिँ दक्षिणा चढे यानाः ज्यानया चाहिँ माया चाहिँ मारे यानाः चाहिँ अन वना। लिपा चाहिँ झीत तिब्बतय् धर्म प्रचार यायेमाः धकाः अयो अमूल्य, अयो चाहिँ बौद्ध ग्रन्थ चाहिँ थः बेकुं च्याये फक्व बेकुं च्यानाः जनफातय् चाहिँ क्वबियाः जि चाहिँ थन ल्हासा देशय् लिहां वया। थन थ्यने धुंकाः चाहिँ न सु छम्ह चाहिँ लसकुस यानाः स्वागत याः वः, न चाहिँ खिचा छम्ह नं मवः, झंगः छम्ह नं मवः। आः व चाहिँ द्वंकपायात चाहिँ व फैपथां चाहिँ भ्रिचा चाहिँ ज्वना वयाच्वंम्हय्सित जि अप्पाय्धंम्ह, हँ? महान चाहिँ विद्वान ल्वचा वइत चाहिँ लसकुस यानाः काः वनेगु छं, हँ? धकाः चाहिँ धाःबलय् ला का झन ब्वःबी धकाः चाहिँ च्वं, उइ ला शब्द हे पिहां मवल। घाचाघाचां चाहिँ हानं दाइ धकाः बिस्युं यानाः गुरुमांथाय् वया। गुरुमां, गुरु चाहिँ, गुरु ला तं मयाः बिज्यात। छाय् थथे? ए, का माल का माल का। आः गुरु तं मयाःसा अन बिज्याइ मखुत का, का नु झी निम्ह वना वने। हस् गुरुमां धकाः चाहिँ धयाः थ्व खँ चाहिँ बेकु च्यानाः गुरुमां व चाहिँ थ्वपागा लसकुस यायेत, स्वागत यायेत चाहिँ अन द्वंकपाथाय् न्ह्यःने वन। अले सकसियां वनाच्वंपिं फुक्कसित चाहिँ गुरुमांनं ज्वना बिज्याःगु घटय् चाहिँ च्वंगु कटहरय् चाहिँ त्वंकाः फुक्कसित चाहिँ थ्वँ त्वंकाः भतिचा आनन्द जुल, आराम काय्काः इमित फुक्कसित नं चाहिँ छेँय् ब्वना हल। छेँय् ब्वना चाहिँ अन चाहिँ च्वन। अले द्वंकपा गुरुं नं चाहिँ थःम्हं चाहिँ तयेमाःगु फुक्क सामान, अन मार्पा गुरुया चाहिँ छकू कोठा कयाः अन फुक्क चाहिँ गुम्बाय् तयेगु सामान, अले चाहिँ व फुक्क हे जनावरपिं जनावरत चाहिँ पिने चिना चाहिँ तल। आः कंसपाखे चाहिँ मार्पा गुरुया चाहिँ काय्‌या अभिषेक, अले चाहिँ पलिं चियाः चाहिँ छेँज्या पूवंकेगु। अले सुथंनिसें चाहिँ झःझः धाय्‌क चाहिँ अन चाहिँ तसकं तःधं उत्सव मानय् यात। आः पुजा यायेमाः पुजा यात फुक्क हे चाहिँ सामान अन चाहिँ मिले यात। गुरुमांनं चाहिँ मार्पा गुरुनं मार्पा गुरुया चाहिँ अनेक शिष्यपिं भञ्ज्याङं वंपिं फुक्क हे मनूत चाहिँ अन यक्व हे चाहिँ मुन। इपिं फुक्कसित चाहिँ भ्वय् नं चाहिँ तयार यानातःगु, पुजा नं तयार यानातःगु। अले विधिवत रूपं चाहिँ गजू छायाः अले व चाहिँ कलात्मक चाहिँ सित नं चाहिँ फुक्क अन चाहिँ तये धुंकाः चाहिँ वया चाहिँ ज्या सम्पन्न जुल। अले सम्पन्न चाहिँ जुल, गजू तयाः विधिवत रूपं वयात काय्‌या नं चाहिँ वया चाहिँ उत्सव व चाहिँ व नं मानय् यात। अले करिब करिब पुजा चाहिँ क्वचाय्‌के च्वंकाः मार्पा गुरु चाहिँ दथुइ च्वनाः सकसिया चाहिँ न्ह्यःने च्वनाः चाहिँ झीसं मंगल धायेथें तुं स्वस्ति वाचन, स्वस्ति वाचन यानाबीत फुक्क हे चाहिँ गुरुपिन्त चाहिँ प्रार्थना यानाः सकसियां चाहिँ मंगल जुइमा, जय जुइमा, कामना जुइमा धकाः चाहिँ वसपोलं चाहिँ श्लोक ब्वनाबीत। अले श्लोक ब्वना चाहिँ बीत अन चाहिँ सिधल, अले सकसियां चाहिँ नये निं जक बाकि दनि। अले चाहिँ श्लोक चाहिँ सिधये खतनाः चाहिँ द्वंकपा गुरुं चाहिँ मार्पा गुरुइत चाहिँ दण्डवत यानाः, गुरु, आः जिं ज्वनावयागु चाहिँ सामानत थुलि सामान दु, थ्व द्यःत फुक्क हे चाहिँ थन गुम्बाय् छःपिनि दय्‌कूगु पुजा छेँय् चाहिँ कोठाय् चाहिँ तयाबिज्याहुँ। थ्व चैत्य न्यःस्वंगः नं अन हे तयाबिज्याहुँ। अले चाहिँ थ्व सूत्रत ग्रन्थ ज्वनावयागु नं अन हे तयाबिज्याहुँ। हे गुरु, खला चाहिँ जिं छःपिन्त न्हापा हे चाहिँ जिगु काय, वाक, चित्त फुक्कं हे छःपिन्त चाहिँ जिं चढे याये धुनुगु खः। आः अय्‌सां नं चाहिँ छुं भतिचा चाहिँ सांसारिक वस्तु नं चाहिँ छपिन्त चाहिँ चढे याये धकाः चाहिँ ज्वना वया। थ्व थलबल भतिचा चाहिँ जिं ज्वना वया उपहार चाहिँ कयाबिज्याहुँ। आः थ्व चाहिँ फैचात छबथां ज्वना वयागु दु, च्वलेचात दु, दुगुचात दु, खच्चर दु, गधात दु, छपिन्त चढे याये हया, व फुक्कं कयाबिज्याहुँ। खला चाहिँ झी लहिना तइपिं चाहिँ फुक्क हे छपिन्त चाहिँ चढे याये धकाः चाहिँ बिचाः यानातयागु खः। छम्ह चाहिँ च्वलेचा छम्हय्‌सिया तुति त्वःधुलिं थ्व बथांलि वये फइ मखु, हानं बिया हये माली धकाः व छम्ह जक चाहिँ छेँय् ल्यंका वया। थ्व फुक्क स्वीकार यानाः कयाबिज्याहुँ। छपिन्सं चाहिँ जितः न्हापा स्यनाः बाकि दनिगु चाहिँ अति हे गुह्य खला, अयो चाहिँ उपदेश चाहिँ जितः बियाबिज्याहुँ। कर्ण तत्र कागजपिण्ड उपदेश नं चाहिँ जितः चाहिँ बियाबिज्याहुँ धकाः चाहिँ मार्पा गुरुइत प्रार्थना यानाबीत। अले मार्पा गुरु चाहिँ तसकं न्ह्यूख्वाः वल। उखुन्हु दिनय् थःयो काय्‌यो अभिषेक नं चाहिँ क्वचाःगु, हला, थःयो चाहिँ छेँ दने नं सिधःगु। अले चाहिँ डोक्पा गुरु चाहिँ का वं ब्यू फुक्क हे उपहार स्वीकार यानाः कयाः, आः स्व डोक्पा, छं सि हे स्यू, झीके चाहिँ तसकं तःधंगु अमूल्य वज्रयानयो चाहिँ सार गुह्य उपदेश चाहिँ दु। प्यंगू असंख्य 1 लाख कल्प लिपा चाहिँ झी महायान धर्मया बोधिचर्या यानाः चाहिँ बुद्ध जुइत चाहिँ धयातःगु दु। झीके च्वंगु चाहिँ थ्व वज्रयानयो चाहिँ अति गूढ उपदेश धकाः यो चाहिँ याये फुम्ह शिष्यं चाहिँ प्यंगू असंख्य 1 लाख कल्प चाहिँ बोधिसत्वचर्या यानाच्वनेमाः। वं चाहिँ धात्थें चाहिँ थं याये फत धाल धाःसा वज्रयानयो उपाय यानाः थ्व हे जन्मय् चाहिँ बुद्धत्व प्राप्त याना काये फु। अयो पत्ति चाहिँ झीके दु। हानं चाहिँ कागजपिण्ड उपदेश धकाः चाहिँ छं गु नकतिनि नां काल, व ला चाहिँ जितः डाकिनीपिन्सं ब्यू। उकिं चाहिँ जि गुरुयो, नरोपादयो, डाकिनीपिनियो चाहिँ आदेश बमोजिम आःतक हे सुइत हे मधासे सुरक्षा यानातयागु दु। उकिं चाहिँ छं चाहिँ व काय् चाहिँ जिके मतिइ तल। व काय्‌या लागि चाहिँ छं चाहिँ थःयो ज्या पूर्ण चाहिँ यायेमाः। छु लय् धाल धाःसा छं चाहिँ जितः उपहार चढे याये हःबलय् आम तुति त्वःधंम्ह च्वलेचा छम्ह छेँय् ल्यंका वया धकाः चाहिँ धाल। व च्वलेचा नं जितः चाहिँ चढे याये हे माः। व चढे याये म्हय्‌कं चाहिँ छं थ्व चाहिँ उपदेश कायेगु मिलय् मजू धकाः चाहिँ वइत थुइकल। अले अनं लिपा चाहिँ पुजा विसर्जन जुल। फुक्कं चाहिँ अभिषेक नं सिधल। सकसियां चाहिँ नये निमाःपिनि चाहिँ भ्वय् नल, गुलिं चाहिँ छेँय् लिहां वन। अले पुजा सिधय्‌काः आः विसर्जन चाहिँ जूबलय् चाहिँ अले डोंगपां मार्पा गुरुयात, अय्‌सा गुरु, व चाहिँ तुति त्वःधंम्ह चाहिँ च्वलेचा छम्ह चाहिँ हल धकाः धाल धाःसा छपिन्सं जितः उपदेश ला बी ला? उपदेश बी, उपदेश बी डोंगपा। बरु चाहिँ व च्वलेचा काः वनेत छ हे वनेमाः, मेपिन्त अथे यानाः चाहिँ छ्वल धाल धाःसा उकिं नं फल बी मखु। हस् गुरु, अय्‌सा चाहिँ जि हे व चाहिँ कन्हय् चाहिँ जिं व च्वलेचा कया हये धकाः चाहिँ व डोंगपा चाहिँ थः छेँय् ल्यंका वइम्ह च्वलेचा छम्ह काः वनेत वन। अले वंसा नं अले चाहिँ अन भतिचा चाहिँ मनूत न्हय्‌म्हस्यां मुनाच्वंबलय् मार्पा गुरुं चाहिँ अले मेपिन्त क्यनाः, का स्व, वज्रयान धर्मय् शिष्यपिं धइगु चाहिँ थथे जुइमाः। उमेर वने धुंकल, याकःचा चाहिँ जूसां नं हानं चाहिँ थःम्हं च्वलेचा कया हये धकाः चाहिँ वन। उकिं गुरुं धाःगु छगू हे चाहिँ छुं हे मयासें गुरुया आज्ञा पालन याये फुम्हय्‌सित जक वज्रयानया मूल शिष्य धाइ का, सीकाति धकाः चाहिँ मेपिन्त कन। अले लिपा चाहिँ कन्हय् खुन्हु चाहिँ च्वलेचा चाहिँ बियल ला, गुरुयात चाहिँ चढे याना। गुरु मार्पां अति हे प्रसन्न जुयाः, का, आः स्व, खला, चाहिँ छं चाहिँ फुक्क हे चाहिँ ज्या पूवंकल, छ धात्थें चाहिँ वज्रयानी शिष्य खः। खास चाहिँ उलिमछि बथां चिंक चाहिँ व छं जनावर लःल्हाये धुंकाः हानं तुति त्वःधंम्ह छम्ह जितः माली ला? माःगु ला जरा मरु, माःगु ला चाहिँ जितः मखु। अय्‌सां नं छं काःगु उपदेश चाहिँ तसकं बांलाक चाहिँ पालन यानाः सफल सिद्ध याये फयेमा धइगु चाहिँ अयो उपादेयता चाहिँ यायेत वज्रयानय् थ्व नं यायेमाः धकाः चाहिँ धयाः हानं चाहिँ व च्वलेचा छम्ह नं लःल्हाना कयाः व डोंगपायात अभिषेक उपदेश बियाबिल। अले उपदेश बियाः चाहिँ थुकथं चाहिँ उयो चाहिँ छेँयो चाहिँ ज्या, उपदेशयो चाहिँ ज्या क्वचाल। अले क्वचाये धुंकल। अले कन्हय् खुन्हु, आः कन्हय् खुन्हु चाहिँ थःयो छेँय् लिहां वयाः, थःयो न्हापायो छेँय् तुं लिहां वल, अन च्वं ला मखुनि। छेँय् लिहां वयाः का, आः थौं झी गणचक्र पुजा याये धकाः चाहिँ गुरुमांयात चाहिँ थः जहानम्हय्‌सित का, ए द्वमे, का गणचक्र पुजा याये, माःगु सामान ठीक या। हला, फुक्कं चाहिँ ठीक या, पात्र पित्र नं हिँ, कलश नं हिँ, फुक्कं चाहिँ ठीक याका, ठीक यात। अले चाहिँ गणचक्र चाहिँ पुजा याये, मेपिं चाहिँ आःपिं डोंगोबापिं ल्याहां मवनी, मेपिं शिष्यपिं नं ल्याहां मवनी, गणचक्र पुजा यानाः सिधय्काः प्रसाद कयाः जक ल्याहां वनी धकाः चाहिँ शिष्यपिं नं चाहिँ ल्याहां मवंपिं शिष्यपिं नं दु, डोंगोपाया शिष्य नं दु। अले थोपागा नं चाहिँ गणचक्र चाहिँ आः ला छुं मधाः, पुजा चाहिँ जिं नं चाहिँ स्वयेमाः धकाः चाहिँ व नं न्ह्यःने च्वनाः चाहिँ च्वन। अले लामा गुरु चाहिँ थःगु आसनय् च्वनाः चाहिँ गं वज्र ज्वनाः डमरु ज्वनाः चाहिँ विधिवत रूपं गणचक्र पुजा यात। डोंगोपा नं न्ह्यःने च्वनाच्वंगु दु, थोपागा नं न्ह्यःने च्वनाच्वंगु दु, गुरुमां नं न्ह्यःने च्वनाच्वंगु दु। यानाः च्वंच्वं च्वंच्वं बिचय् ठ्याक्क पलख पुजा 4 जिल। अले 4 जिउबलय् लामा चाहिँ मार्पा गुरुं अले बिस्तारं छ्यं ल्ह्वनाः डोंगोपा, व चाहिँ डोंगोपा म्ये हाइम्ह डोंगोपायात ठ्याक्क ब्यक्वः मिखां स्वयाः अन थाय् थोपागा मिलारेपा नं न्ह्यःने दु। ब्यक्वः मिखां चाहिँ ठ्याक्क स्वयाः, डोंगोपा, छं जिके आज्ञा हे मकासे, उजं हे मकासे थ्व जिथाय् च्वंम्ह पापीम्ह चाहिँ थोपागायात छाय् अर्ति उपदेश बियो? का छकलं व खँ पिकना हःबलय् थारा न्हुल, थोपागा नं थारा न्हुल खला। आः चाहिँ बुइ चाहिँ ल म्हिगः पुजा चाहिँ पुजा सिधय्काः गुरुं नं छुं नं मधाः धकाः मन याउँका च्वंगु खनी का। आः गणचक्रया पुजा बिचय् ला उइत चाहिँ स्वयाः न्ह्यःने कथि नं थपाय्कागु दु। छं जिके उजं मकासे थ्व पापीयात चाहिँ छाय् उपदेश बियो? का छं थ्व गल्ती छाय् याना? थ्व डोंगोपाया ला चाहिँ ल्हाः थरर खात का, छु याये छु याये जुल। भ्व गुरु, जिं ला थुके चाहिँ द्वंकू ला मरु। छःपिन्सं चाहिँ उइत उपदेश बिया बिज्याहुँ धकाः चाहिँ च्वयागु चिठी चाहिँ ज्वना वःगु खः। हला, हानं चाहिँ उलि जक चिठी नं मखु, नरोपादया चाहिँ मणि रत्न माला नं बियागु खः। अथे जुयाः चाहिँ छःपिन्सं हे बियागु खः धकाः चाहिँ जिं पूर्ण रूपं चाहिँ ताय्काः हे जिं बियागु खः, थुके ला छुं दोष मरु थें च्वं धकाः चाहिँ प्याट्ट चाहिँ वले धाःबलय् आः थन चाहिँ का, आः चाहिँ बिजोग जुइन धकाः न्ह्यःने च्वनाच्वंम्ह गुरुमां खला। आः व चाहिँ मणि रत्न व माला ला वं चाहिँ दराजं लिकया बियाछ्वः। आः लामा उइत नं बाकि तइ मखुत धकाः काचाकाचां गुरुमां चाहिँ थन व चाहिँ थन चाहिँ लामा हालिन धकाः स्वात्तया बिस्युं वनाः गुरुमां खन सुनां हे मधाःनिबलय् बिस्युं वनाः चाहिँ पुजा क्वथाय् वनाः दुने चुकः तयाः सुइप्यू वन। थोपागाया चाहिँ छु याये छु याये जुल, म्ह छम्हं थरर खाये धुंकल। डोंगोपां नं चाहिँ छु याये छु याये जुयाः थथे लिसः बिल। अले चाहिँ मार्पा गुरुं, हां? छु ओहो, छ अभिषेक जक मखु, नरोपादया चाहिँ मणिरत्न माः व समेत छन्त, हां? छन्त चाहिँ ज्वनावल थ्व मचां। ह थोपागा, जादुगर, हां? का, छं धाःसा नरोपादया चाहिँ जिं अमूल्य चाहिँ जितः चाहिँ लास्टय् ल्याहां वये तय्काः बिया हःगु, अयो अमूल्य माः मणिरत्न जिके मन्यं छं गन कयो? हुइल चाहिँ सः हे प्याहां मवल, म्ह छम्हं हे थरर खात ला, खाखा खाखा तुक चाहिँ, गुरु, जिं थ्व चाहिँ कयो मखु, गुरुमां नं चाहिँ जितः चाहिँ बिया बिया। स्व, गुरुमां नं का धकाः चाहिँ कथि ज्वनाः गुरुमांयात चाहिँ या दाये धकाः कथि ज्वनाः घ्वार्र वन। गुरु बिस्नाच्वं धाःबलय् पुजा क्वथाय् चाहिँ चुकः तयाः बिस्युं वने धुंकल। घारा घारा खापा यात, घारा घारा खापा यात, चाय्के मफु, चाय्के मफुसेंलि अथें चाहिँ कथि नं चाहिँ ज्वनाः हानं न्हाचः थाय् चाहिँ लिहां वल। का, आः न्ह्यागु जूसां चाहिँ थजु स्व द्वगपा, जिगु चाहिँ स्वीकृति हे मदय्कं चाहिँ छं उपदेश चाहिँ बियो चाहिँ ज्या यात खला। आः थ्व चाहिँ ठीक मजू चाहिँ ज्या जुल। आः आम चाहिँ नरोपादियो मणि नं चाहिँ जिं बीगु मखु, वयो चाहिँ माला नं जिं बीका हयो मखु। अथे जुयाः चाहिँ झट्टया चाहिँ छं ल्याहां वनाः कयाः जितः तुं बुझे याये हति। उलि चाहिँ धयाः मार्पा गुरु थः चाहिँ थःयो फिनातःगु बखुं ख्वाः त्वपुयाः पलख सुंक छुं हे मधासे सुंक च्वन। अले चाहिँ अन चाहिँ थोपागाया आः थन मखुथे जुइन। गुरुं झित्त ल्वाकं कि ल्वाकं च्वनाः संपुइन धकाः चाहिँ धयाः मार्पा गुरु चाहिँ व थः कलाःम्हय्सित दाये धकाः कथि ज्वनाः वंबलय् थोपागा नं अनं बिस्युं वनाः मार्पा गुरुया चाहिँ पिने च्वनाच्वने धुंकल। अले लिपा चाहिँ आः मार्पा गुरु चाहिँ थःयो बखुं ख्वाः त्वपुयाः पलख सुंक च्वनाच्वन। मेपिं भिक्षुपिं नं छु याये छु याये ला, मेपिं वइ चाहिँ थः द्वंगपा गुरुया शिष्यपिं नं दनि, अन शिष्यपिं नं दनि, सुइत छु धाये, मार्पा गुरुइत छु धाये, गुरुमांइत छु धाये धकाः चाहिँ सुंकं चाहिँ न्ववासे च्वनाच्वन। अले अन थाय् लाके चाहिँ व थोपागा थःत दाइन छि धकाः चाहिँ गुरुइथाय् चाहिँ अन पिने चाहिँ तसकं चाहिँ ह्वाँय् ह्वाँय् ख्वयाः चाहिँ जितः हे छु जू थ्व धकाः चाहिँ अन ख्वयाच्वन। अले चाहिँ द्वंगपा चाहिँ आः नरोपाया चाहिँ रत्न व मणि चाहिँ थःत मसीक चाहिँ थःत लःहाल, आः व कयाः चाहिँ लित धाःगु कारणं यानाः चाहिँ पिने पिहां वंबलय् थ्वपागा अन च्वनाः ख्वयाच्वन। ख्वयाच्वन। ए थ्वपागा, छाय् ख्वयु? छं सिया सिल ला? गुरु चाहिँ सिया सिल। थथे चाहिँ जिं चाहिँ छु याये, गुरुमांया चाहिँ कारणं, गुरुमांनं नं चाहिँ जितः करुणा तयाः थथे यात। अथे जुयाः निंतिं जिं चाहिँ गुरुया चाहिँ थथे चाहिँ ज्वना वया, छःपिंके विद्या काः वया। बिना कारणं चाहिँ छःपिन्सं चाहिँ दुःख सी माल, छःपिन्त नं ब्वःके माल, गुरुमांया नं चाहिँ ग्याका छ्वये माल। हरे जिगु चाहिँ गय् चाहिँ कर्म। उकिं चाहिँ गुरु चाहिँ जितः चाहिँ मार्पा गुरुं चाहिँ थु जन्मय् चाहिँ अवश्य हे जितः चाहिँ छुं हे बी मखुत, खालि ब्वः बियु, दायु, अय् जक हे बाकि दनि। अथे जुयाः चाहिँ जि चाहिँ आः हानं चाहिँ दाइ धकाः पिहां वयाच्वनागु खः। आः गुरु, छःपिं आः गन वनेत्यन ले? खः, जि आः मार्पा छं हःगु पति उखुन्हु मार्पा गुरुं हःगु, मार्पा छु नरोपा गुरुया चाहिँ मणिरत्न व मां लितिं धाःगुलिं काः वनेत्यन। गुरु, जि थन च्वनाच्वने ला, जितः आः मार्पा गुरुं सपुइ ला, दाइ ला, छु हे चाहिँ मन्त, जि छःपिं नाप लिहां वये ला धकाः चाहिँ लिहां वने द्वंगपा गुरुयात न्यं। आः छ लिहां वये धकाः चाहिँ धाल गुरुं, छन्त ब्वना यंकी ला मधाः। आः उखुन्हु चाहिँ छन्त चाहिँ जि नाप चाहिँ ब्वना यंकि धकाः धाःगु। हानं चाहिँ गुरुं चाहिँ जिं ब्वना यंकी मधाय्क मधाय्कं हे हानं छाय् ब्वना यंका, हानं मेगु जात्रा जुइ। म्वाःल। निन्हु प्यन्हु चाहिँ छ थन च्वँ। निन्हु प्यन्हु चाहिँ च्वनाः नं छन्त चाहिँ लामा गुरुं वास्ता मयात, छुं धर्मया खँ कं उपदेश मबिल धाःसा हानं जि हे दये दु। छन्त मेहनत याये का, जिं स्यनाबी धकाः चाहिँ धाल। छु याये छु याये ला, मछाः चाहिँ नुगः मछिं थ्वपागाया चाहिँ ह्वाँय् ह्वाँय् चाहिँ ख्वकुयाः जि थें जाःम्ह पापी चाहिँ थ्व संसारय् चाहिँ सुं हे मन्त। जिगु चाहिँ पाप चाहिँ तमतम चाहिँ थपय् चाहिँ जुजुं वन चाहिँ जि आः चाहिँ पापी चाहिँ जुयाः चाहिँ पापय् चाहिँ कतय् मयासें चाहिँ जि सियाः नरकय् लाइगु जुल। बरु आत्महत्या याये धकाः चाहिँ धयाः चाहिँ तसकं चाहिँ निराश जुयाः द्वंगपा गुरु चाहिँ अन वनेत धकाः पलख दंबलय् का म्हाय् माल। थ्व जन्मय् जितः चाहिँ मार्पा गुरुपाखें आश मन्त, गुरुमांनं करुणा खँ हे खंकाः चाहिँ यानाबियागु खः। आः थ्व स्वंगू प्यंगू चाहिँ ज्या नं मिलय् मजूसेंलि थ्व चाहिँ जिं जन्म म्वानाच्वनेगु धइगु हे पाप कमाय् याः, पाप कमाय् याः, पापय् घानाः सी, थथे जुयाः चाहिँ म्वाये मखुत धकाः चाहिँ धयाः घ्वार्र चाहिँ अन थाय् चाहिँ ब्वाँय् वनाः चाहिँ आः जि आत्महत्या यानाः सिनावने धकाः मतिइ तयाः चाहिँ भीरय् वनाः क्वब्वाय्‌त चाहिँ ठ्याक्क याः। ठ्याक्क चाहिँ द्वंगपा गुरुं चाहिँ अन चाहिँ मणिरत्न काः वंम्हय्‌सिनं खंकल। ए, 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 थ्वपागा, थ्वपागा, ए, बाबु धकाः चाहिँ धयाः घ्वार्र ब्वाँय् वनाः भीरं क्वहां वनी आत्महत्या यायेत्यंम्ह थ्वपागायात म्हय् ज्वना, हे, मखु गुरु चाहिँ जितः आत्महत्या याके मते। छु धयागु चाहिँ छं थ्वपागा? आत्महत्या नं यायेत्यः ला? गुरुथाय् चाहिँ च्वनाः न्ह्याःसां उलिमछि शिक्षा शील काये धुंकूम्हय्‌सिनं थःगु प्राण थःम्हंसे का, गुलि पाप छं, हँ? आत्महत्या यात छु जुइ छ? धकाः चाहिँ धयाः भीरं चाहिँ ल्हातं साला हयाः हानं चाहिँ गुरुथाय् चाहिँ अन थाय् चाहिँ ध्वाखैथाय् न्यन। छु यायेत्यनागु चाहिँ छं? का। छं अय् चाहिँ शील चाहिँ छं त्रिशरण गमन काये धुंकल, शील काये धुंकल, गुरुमांनं चाहिँ वज्रबाराही भावना याः बी धुंकल, आत्महत्या छन्त चाहिँ पाप मलाइ, झन मेपिन्त चाहिँ थुइके माःम्ह छ धकाः चाहिँ धयाः सान्त्वना बियाः चाहिँ थः चाहिँ आः चाहिँ मणिरत्न काः वनेमाःम्ह आः थुइत चाहिँ त्वःतल ला हानं चाहिँ थ्व भीरं क्वहां वनी धकाः उइत ह्यय्‌काच्वन। अले चाहिँ भिक्षुपिं चाहिँ व चाहिँ मेपिं शिष्यपिं घ्यलुंत फुम्ह न्हय्‌म्ह चाहिँ न्हय्‌म्ह च्याम्ह हे दनि। आः मार्पा गुरु चाहिँ न्वःमवासे चाहिँ बखुं चाहिँ त्वपुयाः सुंक च्वनाच्वन। आः भिक्षुपिनि छु याये छु याये पिने पिहां वल। पिने पिहां वःबलय् स्वःबलय् द्वंगपा गुरु ख्वयाच्वंम्ह थ्वपागा। द्वंगपा, छाय्, छाय्, छु जुल? हे? थः चाहिँ वःपिं शिष्यपिं व भिक्षुपिन्त झन्झेल झन्झेल यां जक छु जू? सिनावनेगु धकाः भीरं क्वहां वनेत्यंगु का। जिं मज्वंसा ला बर्बाद। छाय्, छाय्? खः, छु याये, थथे थथे याः गुरुं चाहिँ उलिमछि च्वनाः, उलिमछि चाहिँ गुरुइत चाहिँ ग्वाहालि यानाः चाहिँ ज्या यानाः नं गुरुं छुं हे मब्यू धकाः निराश चायाः आः थौं नं चाहिँ ब्वःबी धकाः चाहिँ जिलिसे लिहां वये धाः, म्वाःल धकाः चाहिँ धयागु का। व तरंगय् चाहिँ झन्झेल यां भीरं क्वब्वाय् त्यं जिं ज्वनाः बचय् यानादी का। भिक्षुपिं छु याये छु याये का ला मेपिं शिष्यपिं। आः छु याये? मार्पा गुरु चाहिँ सुंक च्वनाः नवाः वये मखु, गुरुमां चाहिँ चुकः चाहिँ तयाः पुजा क्वथाय्। हानं चाहिँ भिक्षुपिं चाहिँ दुहां वयाः मार्पा गुरुं चाहिँ छुं नवाना बिज्याइ ला धकाः चाहिँ छकः क्वथाय् चाहिँ मार्पा गुरुथाय् दुहां वइ। छकः हानं द्वंगपा व चाहिँ थ्वगापा चाहिँ अन ख्वयाच्वंथाय् अन थाय् चाहिँ वनी। भिक्षुपिं नं गुरुइत चाहिँ मार्पा गुरु चाहिँ तसकं हे कडाम्ह, तसकं हे तंकुलु, छुं धाये मछाः जुयाः उखें थुखें चाहिँ जुयाच्वन। अले गुलिं चाहिँ भिक्षुपिं वयाः सान्त्वना ब्यू नं वल हं। अले थुकथं चाहिँ थःयो चाहिँ जवानी ल्याय्म्ह चाहिँ अवस्थाय् मिलारेपां थःयो चाहिँ जिन्दगीलय् पाप कतय्‌या चाहिँ नामय् तसकं चाहिँ दुःख सियाः लास्टय् आत्महत्या चाहिँ याये धकाः भीरं चाहिँ क्वबाय्‌त थ्यंक तयार जुल धकाः चाहिँ मिलारेपां थः चाहिँ ध्यान च्वना, गुफाय् चाहिँ ध्यान च्वनाच्वंम्ह मिलारेपां थः शिष्यपिं, उपासक उपासिकापिं फुक्कथाय् चाहिँ न्ह्यःने च्वनाः थ्व कनाच्वंबलय् रेछुङपा धइम्ह शिष्य मेपिं फुक्कसिया सकसियां मिखाय् जाय्‌क जाय्‌क ख्वबि हं, अहो, झी गुरु मिलारेपां थयो तक चाहिँ मार्पा गुरुया लागि चाहिँ थयो दुःख स्यू धकाः चाहिँ फुक्कसियां चाहिँ ख्वबि मख्वःपिं धइगु शिष्यपिं ला छम्ह हे मरु हं। अले मिखाय् ख्वबि तयाः मिलारेपापाखें थःगु जीवनी न्यना कयाच्वन। अले अनं लिपा चाहिँ व चाहिँ डोंगपा गुरुया चाहिँ शिष्यपिं भिक्षुपिं छकः क्वथाय् वनी, छकः उखे वनी। हला, क्वथाय् दुहां वइ, मार्पा गुरुयात नं छुं धाये छाःगु मखु, ख्वाः त्वपुयाः सुम्क हे च्वनाच्वन, छुं नवात ला चाहिँ झर्के जुयाः इमित नं चाहिँ ब्वःबिउ खः ला। गुरुमां नापलाः वने चुकः तयाः चाहिँ दुने। आः डोंगपा व चाहिँ अन चाहिँ डोंगपा उइत ह्यय्‌के माः, थुइत त्वःते मज्यू, थुइत त्वःतल ला हानं भीरं क्वबाइ। आसे ह्यय्‌के मानि धकाः चाहिँ पियाच्वंगु दु। मेपिं शिष्यपिं भिक्षुपिं उखे छकः वनी, उखे छकः वनी, छु याये छु याये चाहिँ जुयाच्वन। अथे जुयाच्वंबलय् अले मार्पा गुरुथाय् चाहिँ फुम्ह न्हय्‌म्ह लाःबलय् आः मार्पा गुरुं ख्वाः उल, बखुं चाहिँ ख्वाः उल। आः न्हापा थें कडा मजुल, सुम्क चाहिँ च्वना। का छिमि गुरुमांयात जिं सःतल वा धा हुँ धकाः चाहिँ भिक्षुपिन्त धाल। धाःबलय् इपिं भिक्षुपिं वयाः गुरुमां, गुरुमां धकाः चाहिँ छाय् धकाः। गुरुं चाहिँ, आः गुरु चाहिँ न्हाचः तं चाःगु आः तं लन, छपिन्त सःता बियागु दु। खः ला? खः का। अले चाहिँ गुरुमांयात सःताः ब्वना हल, मार्पा गुरुथाय् न्ह्यःने वल। मेपिं सु सु दु? का सकलें वा धकाः चाहिँ मार्पा गुरुं धाल। अले उखें थुखें जुयाच्वंपिं भिक्षुपिं फुक्क नं न्ह्यःने वल। अले डोंगपा ग्वलाय् डोंगपा? डोंगपा चाहिँ छपिन्सं न्हाचः ज्या अथे याःगुलिं छेँय् वनाः मणिरत्न माला काये धकाः चाहिँ वंगु, अन तुं अथे सुम्क च्वनाच्वन धकाः चाहिँ धाल। छाय् सुम्क च्वनाच्वन? वा धा ला उइत नं धाःबलय् अले गुरुमां नं का वा धा। अन चाहिँ झल्लिंलियां छु जू छु जू छपिन्सं मस्यू। छाय् छु जुल? अन चाहिँ थ्वपा गाया चाहिँ आः चाहिँ उखुन्हु चाहिँ जिं नकली चिठी च्वयाः चाहिँ डोंगपा गुरुयात चाहिँ व चाहिँ उपदेश काः वं। अले चाहिँ जिं नं चाहिँ आः छपिनि चाहिँ मणिरत्न नरोपादया मणि बीका छ्वये। आः उइत चाहिँ झन हे ब्वःबी, दाइ, कसाइ, थ्व जन्मय् ला चाहिँ जिं चाहिँ काये फइ मखुत गुरुयाके, छुं हे विद्या काये फइ मखुत, जिगु पाप न्हनी मखुत, थथे हे पाप घानाः जि सिनावनाः नरकय् वनीगु जुल धकाः तसकं निराश जुयाः अन नकतिनि द्वंपां चाहिँ ज्वने मफुसा भीरं क्वबाय् त्यं व। आत्महत्या चाहिँ याये त्यं। भाग्य भाग्यं उइत चाहिँ ज्वनाः बचय् यानातल। आः हानं चाहिँ भीरं कुतुं वनी धकाः अन चाहिँ च्वनाच्वन तिनि धकाः चाहिँ धाल। थ्व न्यंबलय् अले बल्ल मार्पा गुरुं चाहिँ छुं मधाः, सुम्क चाहिँ च्वन। वसपोल मार्पा गुरुया चाहिँ मिखा निगलं ख्वबि सरररर वसपोलया फिनातःगु चाहिँ बखुइ लनय् थ्यंक चाहिँ ख्वबि क्वहां वल। क्वहां वल। अन चाहिँ भिक्षुपिं दु, च्याम्ह झिम्ह थः जहान। अले लिपा तिनि करुणाया चाहिँ ख्वबि बाः बाः वल। वज्रयान अभ्यास याइपिं शिष्यपिं धइपिं थ्व थोपागा गुम्ह मचा खः जादुगर, व थें जुइमाः। धात्थें चाहिँ तःधंम्ह शिष्य खः। जिं धाःगु तक्क चाहिँ छुं हे चाहिँ उल्लंघन मयासें चाहिँ पूवंम्ह खः। अगाध चाहिँ जिं चाहिँ उइ उपरय् करुणा दु। सःता यइ हुँ। गुरु शान्त जुइ धुंकल। उइत छुं नं याइ मखुत, जि खनाः ग्यानाः भयभीत जुयाः चाहिँ वंगु जुइ, जिं छुं हे बी मखुत धकाः आत्महत्या यानाः सिनावनेत भीरं क्वहां वंम्ह व। छुं याइ मखुत धाःवं धकाः निम्ह स्वम्ह भिक्षुपिं वन। वनाः चाहिँ थोपागा, गुरुं छन्त सःतूगु दु। द्वंपा, छपिन्त नं सःतूगु दु। खः, सःतूगु दु। थोपागा, आः चाहिँ गुरु शान्त जुइ धुंकल। छन्त दाइ मखुत, बी मखुत, छुं याइ मखुत, छन्त धर्मोपदेश हे बी। गन बी या जितः? बांलाक चाहिँ झीसं चाहिँ पुण्य कर्म दुपिन्त जकं बी का। आः जि ला चाहिँ पापय् पापय् नं चाहिँ छु बी या जितः? जिं ला चाहिँ वसपोलपाखें चाहिँ धर्म चाहिँ न्यनेगु जिके संस्कार हे मरु थें च्वंगु ला। आः न्हिदँ हानं चाहिँ न्ह्यःने सःति, जितः ब्वनं बी, जितः दाइ। अथे मखुरे चाहिँ गुरु शान्त जुइ धुंकल, धन्दा काये म्वाः धकाः चाहिँ धाल, दुने वयेत मानय् मजू। मानय् मजू। अले द्रंगपां नं, गुरु अय्सा द्रंगपा छपिं निं बिज्याये ला गुरु धाःबलय् मखु, थ्व मचायात ला त्वःते मजी धुंकल। आः हानं त्वःतल ला हानं चाहिँ थ्व भीरं कुतुं वनी। अथे जुयाः चाहिँ गुरुयात चाहिँ थज्याःगु अवस्था जुयाच्वन, मचायात त्वःते मजियाच्वन, वं आत्महत्या याइ। अथे जुयाः निंतिं चाहिँ जि छम्ह चाहिँ भर च्वनाच्वना धकाः चाहिँ धाल। अले हानं चाहिँ भिक्षुपिन्सं थ्व निवेदन याः वन दुने वनाः मार्पा कोठायाथाय्। अथे धाल ला, आः स्व, आः वं नं मसिल जुइ। आः जिं न्हापा थें जाःगु इमित व्यवहार याये मखुत। आः जिं इमित ब्वनं बी मखुत, छुं नं चाहिँ बी मखुत। का, आः झी मेगु गणचक्र पुजा यानाः उकिया लागि हे चाहिँ बांलाःगु चाहिँ पुजा याये। इमित भिक्षु नं याये, प्रव्रजित नं याये। मेन मूल जयमां हे व जुइ। का, अथे धयाब्यु हुँ धकाः चाहिँ धाःबलय् गुरुमांया चाहिँ न्हिला। अय्सा गुरु, जिं हे धया वये ला? का, का, छ हे हुँ, का चाहिँ छं उइत चाहिँ खला करुणा तयाच्वंम्ह छ हुँ धकाः चाहिँ धयाः गुरुमां लय्‌लय्‌तायाः चाहिँ दुने न्यनेसें वयाः, थोपागा बाबु, छं धन्दा काये म्वाःल। गुरु चाहिँ छ खनाः लय्‌ताल। आः छ हे मूल जयमां यानाः चाहिँ गणचक्र पुजा यानाः छन्त भिक्षु याये धाःगु दु। याकनं चाहिँ दुने वा धकाः चाहिँ धाल। आनन्द सुख ला उत्पत्ति जुल थोपागाया। आः हानं अय्‌सां नं आः गुरुया चाहिँ खला वकमछि चाहिँ अन चाहिँ अभिषेकय् सपुयाः दाः ल्वाकं स्वाः झ्यालं बिस्युं वनेमाः। हानं दुने वन धाःसा हानं ब्वःबी खः ला, भतिचा शंका दनि। गुरुमांया चाहिँ ल्हाः ज्वनाः तीसक चाहिँ दुहां वन। दुहां वन, गुरुथाय् छेँय् थ्यन। अले गुरुथाय् क्वथाय् थ्यन। थोपागा फ्यतु, आः कडा यानाः मतल, फ्यतु। गुरुमां नं फ्यतुल, द्रंगपां नं फ्यतुल। मार्पा गुरुं सकसिया नं ख्वाः स्वयाः भिक्षुपिनिगु नं ख्वाः स्वल, द्रंगपायात नं स्वल, थोपागायात नं स्वल। कलाःमित, आः स्व, छिमित चाहिँ कने। आः गुलि नं चाहिँ थ्व थोपागाया चाहिँ गुलि नं चाहिँ झी घटना जुल, ज्या जुल, थुके बांलाक स्वयाः यात धाःसा सुयां हे दोष मरु। सुयां जक हे दोष मरु। आः छिमिसं चाहिँ स्वयेबलय् अप्पाय् पाय्‌काः चाहिँ छेँ दय्‌काः, पीकाः, अन हे ल्ह्यय्‌काः थ्व मार्पा गुरुं म्वाःमरु ज्या यानाः चाहिँ दुःख ब्यू थें चाहिँ च्वनी। गय्‌म्ह गुरु धकाः चाहिँ छिमि मतिइ। वास्तवय् खला, जिगु चाहिँ स्वार्थया लागि व याकू हे मखु जिं व ज्या। महायान धर्मय् चाहिँ थःयु लागि, थःयु चाहिँ फाइदाया लागि, उन्नतिया लागि मेपिन्त कष्ट बीगु ला चाहिँ महायान धर्मय् जुइ हे मखु। मेपिनियु चाहिँ दुःख समेत हे थःम्हं चाहिँ ग्रहण यानाः कायेमाःगु अयु धर्मय् मेपिन्त दुःख बी ला? हला, उकिं चाहिँ जिगु चाहिँ लागि चाहिँ ज्या यानागु हे मखु। अथे जुयानिंतिं चाहिँ जिगु दोष हे मखु थ्व। स्व, हानं चाहिँ थ्व चाहिँ जि जहान द्वम्हेमाः, थ्व नं चाहिँ मिस्त, मिस्त धकाः धइगु चाहिँ नुगः क्यातु। अथे जुयाः चाहिँ तसकं चाहिँ जिं उइत दुःख ब्यू यानाः चाहिँ सह याये मफयाः चाहिँ द्रंगपा चाहिँ नकलियो चिठी च्वल। मणिरत्न चाहिँ माला नं चाहिँ वं चाहिँ पिकयाः चाहिँ थुइत बिल। वं चाहिँ करुणावश सह याये मफुलिं हे अथे याःगु खः। उकिं मिस्तय् चाहिँ अय् स्वभावं चाहिँ वं याःगु खः, नुगः मछिनाः याःगु खः, उइत चाहिँ छु दोष बियु हला? उयो नं चाहिँ दोष चाहिँ व हे चाहिँ जुल। आः गु चाहिँ स्व थोपागा का भिक्षुपिं, थ्व चाहिँ थोपागाइत चाहिँ उलिमछि कष्ट बिया, उलिमछि चाहिँ उइत चाहिँ अभिषेक कायेत लाइन च्वंम्हय्‌सित सपुया ल्वाकमं कि ल्वाकमं च्वन, अय् फुक्क चाहिँ दुःख कष्ट बिया। हला, व चाहिँ बियो या फुक्क चाहिँ छु ले धाल धाःसा वं यानावःगु पापत फुक्क चाहिँ परिशोधन जुइमा धकाः धइगु अय् तातुना यानागु खः। जिं मेगु कारणं जिं स्वार्थवश यानागु खः मखु। जिगु छेँ दने माःगु नं मरु, अरू नं मरु। उकिं चाहिँ जिगु चाहिँ थुके छुं हे दोष मरु। हानं चाहिँ थ्व द्रंगपा लामा, आः वं नं छु स्यू, नकलियो चिठी च्वयावः धकाः नं मस्यू। आः सरासर चाहिँ थोपागां चाहिँ वं चाहिँ क्यन, मणिरत्न नं क्यन, आः पत्याः यानाः वं बिल, उयो नं चाहिँ छुं दोष मरु। उकिं चाहिँ थन सुइतं नं चाहिँ छुं धायेथाय् मरु। जिं उयो पाप शोधन यायेत हे याकनं चाहिँ वं यानातःगु पाप फीमा धकाः चाहिँ थयो थयो कष्टकर चाहिँ जिं उइत चाहिँ याकूगु खः। जिगु स्वार्थया लागि मखु, जिगु दोष नं चाहिँ मरु। जि चाहिँ तं कुलु तसकं चाहिँ रिस बाढी भेल थें तसकं चाहिँ जिके तं पिहां वल। तर चाहिँ सीकि वज्रयानयो चाहिँ क्रोध धकाः धइगु व सांसारिक क्रोध तं धइगु चाहिँ सिक्क पाः। सांसारिक चाहिँ तं धकाः धयागु ति मेपिनि जितः दाल, जितः ब्वःबिल, जिगु लुटय् यानाः काल, जिगु अन्याय यानाः काल, बाकि हे तये मखु धकाः चाहिँ ल्हाः मुयाः कथिं दायेगु चाहिँ सांसारिक क्रोध। जिगु बेइज्जत यात, थुइत बाकि हे तये मखु, जि काय्‌यात थथे यात, जि म्ह्याय्‌यात थथे यात धकाः चाहिँ अय् आवेगय् तं पिकनाः चाहिँ तंया चाहिँ बसय् चाहिँ मेपिन्त खतम यायेगु सांसारिक क्रोध। तर वज्रयानया चाहिँ शिष्यपिन्त दीक्षित यायेत, शिक्षित यायेत उपाय कौशल थें चाहिँ छ्यलेगु चाहिँ व क्रोधया नां कृपा क्रोध। छिमिसं सीकि, जिं थोपागायात चाहिँ शिक्षित यायेत, दीक्षित यायेत उइत चाहिँ करुणा तयाः यनागु खः। उकिं वज्रयानय् चाहिँ गुरुपिं तंकुल थें रूपय् प्रकट जुइमाः। उया पाप चाहिँ, फुक्क हे पाप चाहिँ उया चाहिँ शोधन जूगु दु। वं गुलि नं चाहिँ 35म्ह चाहिँ मनूतय् चाहिँ ज्यान काल, व पाप फुक्क हे शोधन जुयाः चाहिँ उया चित्तपाखें चाहिँ यचुयावने धुंकल। गुलि चाहिँ वं चाहिँ वा वय्‌काः चाहिँ वं दुःख बियाः मेपिन्त यात। थ्व चाहिँ वं चाहिँ गुरुप्रति गुरुइ लय्‌ताय्‌केत थुलि दुःख स्यूबलय् व फुक्क हे पाप चाहिँ उया शोधन जुयावन। उकिं वज्रयानय् गुरुपिन्सं शिष्यपिन्त दीक्षित यायेत थः क्रोधी जुयाः चाहिँ जुनिगु खः। उकिं थ्व चाहिँ मस्यूपिं, वज्रयानया बारे वास्तविक चाहिँ तथ्य मस्यूपिन्सं गय्‌म्ह गुरुया धकाः चाहिँ अथे का, अय् चाहिँ मासां मासां मेपिन्त दुःख बियो, अय् धइगु नं चाहिँ गुरु जुइ ला? हला, छम्ह चाहिँ छम्ह निम्ह ला चाहिँ शिष्यपिं छकूचा चिच्चरं चाहिँ ज्या बल्लाः, आः, थ्व चाहिँ ज्या जक वाइम्ह, थ्व ब्वःबीम्ह गुरुथाय् ला च्वनी हे मखु। वज्रयानय् मेपिन्त चाहिँ दीक्षित यायेत थ्व विपरीत, मेपिन्सं पत्याः याइ मखु, अय् ज्या नं यानाः क्यनेमाः। अय् यानाः चाहिँ दीक्षित याइ। उकिं चाहिँ थ्व वज्रयानया चाहिँ धइगु चाहिँ अथे खः। गुरुपिं गुलें वें तालं चाहिँ वें थें जुयाः क्यनेमाली, गुलें तंकुल जुयाः क्यनेमाली, गुलें चाहिँ मिसा यः थें जुयाः क्यनेमाली, शिष्ययात दीक्षित यायेत अथे जुयाः चाहिँ याइगु। अय् कारणं यानाः चाहिँ वज्रयान धइगु चाहिँ तसकं तःधं। जि नरोपाद धइम्ह चाहिँ जि गुरु, नरोपाद धइम्हय्‌सिनं चाहिँ तिलोपा, जिमि गुरुं नं गुरुइके शिक्षा काःबलय्, उइके काःबलय् चाहिँ थन हे चाहिँ गन थाय् चाहिँ खः। राजकुमारी चाहिँ छगू रथय् च्वनाः वः। आठ परियापिं नं दु, भाला ज्वनापिं नं। जिमि तिलोपाद चाहिँ धइम्ह चाहिँ गुरुं नरोपादयात परीक्षा कायेत, का, छं धात्थेंम्ह चाहिँ छ शिष्य खःसा, हुँ राजकुमारी रथय् च्वनाः वःम्ह, उइत चाहिँ ब्वना हयाः, साला हयाः, गुरुइत चाहिँ चढे याये हइ धकाः चाहिँ अथे धाः। धाःबलय् नरोपादया आः छु याये का? आः राजकुमारीत ल्हातय् वःम्ह सवारी जूम्हय्‌सित साला हयाः गुरुइत चढे याये ला, सिपाइँतय्‌सं ला उइत भालां जक सुयाः खुकुरिं भालाः स्याइ। गुरुं धाःगु चाहिँ गय् खँ मन्यनी धकाः चाहिँ धयाः, का जिगु ज्यान वंसा थजु, राजकुमारी जिं गुरुइत लःल्हाये धकाः रथय् चाहिँ च्वनाः टक्क दिकाच्वंम्ह राजकुमारी ल्हाः ज्वनाः साला हयाः गुरुइथाय् न्ह्यःने हः। पुलिसतय्‌सं चाहिँ ओहो, राजकुमारीत ल्हाः ज्वनाः चाहिँ साला यंकाः धकाः फ्वाय् फक्व थानाः भालां चाहिँ क्वापां हिय् पिहां वय्‌क सू। मेपिनि चाहिँ आः थन थाय् सु ले धाल धाःसा साधारण पृथकजनपिं, वज्रयानया रहस्य मदुपिं, अय्‌म्ह नं गुरु धकाः चाहिँ धयागु दइ ला? का, अय् चाहिँ थःगु लागि चाहिँ मिसा चाहिँ राजकुमारी चाहिँ आसक्ति जुयाः अय् चाहिँ व ब्वनाइ धकाः चाहिँ अय् थ्वम्ह नं गुरु जुइ धकाः चाहिँ त्वःतावनी। अय् जुइ, तर चाहिँ वज्रयानय् दीक्षित यानाः शिष्यपिन्त उपकार यायेत थ्व रूपय् नं गुरुपिं प्रकट जुइमाः, थ्व चाहिँ वज्रयान थूपिन्सं जक सी धकाः चाहिँ बांलाक चाहिँ थ्वपागाया फुक्कसित खँ थुइका बीत। आः थ्व चाहिँ जि थ्वपागा थ्व चाहिँ जादुगर यात। जिं उयो पाप नं शोधन याना, अझ चाहिँ थ्व हे जन्मय् चाहिँ बोधि ज्ञान, सम्यक सम्बोधि ज्ञान थ्यंक चाहिँ आभास यानाः थुइका काये फयेमा धकाः उइत न्हय्‌ता च्याता परीक्षा यानागु दु। स्वकुं लाःगु छेँ, प्यकुं लाःगु छेँ, ग्वलाःगु छेँ, बच्छि ग्वलाःगु छेँ दय्‌के बिया, सुं ग्वाहालि काये मते नं धया, वं हे ल्ह्यये हइ चा, वं हे लः ल्ह्यये हइ, वं हे ल्वहं ल्ह्यये हइ, घाः घाः जुल। पीके बिया, अन अन हे तय्‌के बिया। उपदेश काः वःम्हय्‌सित चाहिँ सँपुया दाया अथे याना याना। च्याउ च्याउ चाहिँ वं जिगु परीक्षाय् पार याये धुंकू। आः लास्टय् छगू बाकि दनिगु। स्वता तल्ला चाहिँ थप यानाः छकूचा ज्या पूवंके मानिगु। अन थाय् लाक चाहिँ थ्व थ्वपागाया धैर्य याये मफुत। वं मफुत। मफुगु कारणं यानाः चाहिँ उइ तुते जुल। अथे जुयाः चाहिँ कारणं यानाः यदि चाहिँ छं चाहिँ थू छगू नं पूवंके जू जूसा याउँक हे अःपुक हे गुरुके साधारण जक उपदेश कयाः चाहिँ छं बुद्धत्व धयागु चाहिँ थ्व खः धयागु चाहिँ थ्व हे जन्मय् चाहिँ छं सीका काये फु। आः छंके चाहिँ लास्टय् उलि क्षमता मन्त, उलि छं धैर्य याये मफुत। अयो कारणं यानाः आः जिके छं चाहिँ गुह्य शिक्षा अभिषेक कयाः चाहिँ अभ्यास यायेमानि, गुफा गुफाय् ध्यान यायेमानि। आः उलियो कारणं यानाः छन्त उमेव 18-19 वर्ष चाहिँ छं ध्यान यायेमाली। बापत चाहिँ छंके चाहिँ छबःचा खिति थें पूर्ण रूपं चाहिँ छं खसुइत हुयाछ्वये मफुत। यदि वयातं व नं परीक्षा चाहिँ पास याये धुंकूसा छकूचा साधारण जक अभ्यास यानाः सुचुके खसुइत हुयाछ्वये फुयु, यचुसे च्वनियु। आः छकूचा चाहिँ मगाःगु कारणं यानाः छंके ज्ञान, ज्ञेय आवरण, आवरण यो पर्दा धाःगु खः। अज्ञानतायो चाहिँ छबःचा खिति दनि। छं धन्य कायेमाः थ्वपगा, व दागत मेटे यायेत मदय्का छ्वयेत जिं छन्त गुह्य अभिषेक बी। छं चाहिँ ध्यान च्वनाः गुफा गुफाय् पचासौं सयौं गुफाय् चाहिँ छं अभ्यास यायेमानि, योग यायेमानि, उकेत माःगु निर्देशन जिं बी। थ्वपगा, जिगु चाहिँ शिष्यपिं, उलिमछि शिष्यपिं मध्ये तसकं मेहनत याःम्ह, लगनशीलम्ह, गुरुं धइथें ज्या याःम्ह चाहिँ छ हे छम्ह जक हे दु। उकिं चाहिँ छन्त चाहिँ जिं मभिं जुइमा धकाः चाहिँ दया माया मतयाः चाहिँ अथे यानागु मखु। छंगु हे पाप शोधन यायेत, छं हे याकनं बुद्धत्व प्राप्त यायेत चाहिँ जि कठोर निर्दयी रूपय् चाहिँ गुरुया रूपय् प्रकट जुइगु खः। आः छं धन्य कायेमाः, छन्त चाहिँ उपदेश बी। छं बांलाक प्रयास या, सय्‌कि सीकि माःगु व्यवस्था यानाबी। थ्वपगा चाहिँ न्ह्यःने च्वनाः चाहिँ न्यना चाहिँ च्वंम्हय्‌सिया न्ह्यलय् ला ज्वलय् ला। आः तक चाहिँ गुरुं चाहिँ जितः चाहिँ अथे हे मन। ओहो, गुरुं चाहिँ धयाबिज्याःगु, जि म्हगसय् ला, ज्वलय् ला। म्हगसय् जूसा चाहिँ जि गुलें चाहिँ थ्व न्ह्यलं चायेमा, न्ह्यलं मचायेमा, थ्व म्हगसयात निता वया चाहिँ आः उयो खुसि ला सरर चाहिँ आनन्द, ओहो, तसकं आनन्द वल। गुरुयात चाहिँ तुतिपालि चाहिँ भ्वपुल। अले मेपिं नं चाहिँ तसकं अन चाहिँ न्ववानाल, ओहो, धात्थें धात्थें मार्पा गुरु ला चाहिँ बुद्धयो हे, करिब बुद्ध हे खः वसपोल शिष्ययात थुइकेत थयो चाहिँ थः तंकुलिय रूपय् उपाय कुशलता अयो चाहिँ प्रयोग याः। धन्य धन्य धकाः चाहिँ सकस्यां हर्ष, गुरुमांनं लय्‌ताल, डोंगपा गुरुनं लय्‌ताल, गुरुयात चाहिँ साधुकार चाहिँ बियाः चाहिँ सकस्यां चाहिँ जय जयकार मानय् यात। का, खला छिमिसं चाहिँ खँ थुइ हे थुल। आः थ्व थ्वपगायात अभिषेक बीमानि, छसिकथं चाहिँ अभिषेक बीबलय् चाहिँ च्वंनिसें बी मज्यू, क्वंनिसें बीमानि, पहिला उइत चाहिँ भिछु यायेमानि धकाः चाहिँ पुजायात माःगु फुक्क चाहिँ गणचक्र पुजायात माःगु फुक्क सामान ठीकठाक यात। पात्रपित्र नं स्वने हल, कलश नं चाहिँ स्वने हल, हला उइत चाहिँ स्नान याकेगु कलश फुक्कं चाहिँ स्वने हल। अले भन्तेपिं अन च्वनाच्वंपिं भिक्षुपिं सकस्यां चाहिँ मण्डलय् चढे यात, फलफुल मरिचरि नं चाहिँ अन फुक्कस्यां ज्वनावःगु चाहिँ फुक्क चाहिँ चढे यात, घ्यःरोपा घिब्रह्म नं च्याकल। अले मार्पा गुरुं थ्वपगायात स्वयाः, का थ्वपगा, आः छन्त चाहिँ क्वंनिसें चाहिँ छन्त बियायंके, दक्वसिबय् पहिला चाहिँ छं चाहिँ साधारण श्रामणेरपिनि भन्तेपिनि चाहिँ काइथें तुं प्रातिमोक्ष धयागु चाहिँ शील व बियाः चाहिँ छन्त दक्वसिबय् न्हापां भिक्षुणी याये, प्रव्रजितनी याये। का थन वा धकाः चाहिँ धयाः थःम्हं हे ख्वःचा ज्वनाः व मिलारेपा थ्वपगाया फुक्क संखाना सम्बोधन यानाः चाहिँ भिक्षु यानाः स्नान याकाः झी गथे चाहिँ भिक्षु प्रव्रजित यायेगु खः, अथे यानाः उइत चीवर लःल्हानाबिल, पिण्डपात्र लःल्हानाबिल, छिछिरिका लःल्हानाबिल। व वस्त्रं पुइकाः चाहिँ दक्वसिबय् पहिला आः मिलारेपायात भिक्षु। का थ्वपगा, हला, छं चाहिँ स्वयेबलय् गुरुया चाहिँ थुकथं चाहिँ छाय् याः धकाः चाहिँ च्वनी। न्हापा चाहिँ छ चाहिँ जिथाय् वःबलय् चाहिँ नरोपाद गुरुं चाहिँ जितः म्हगसय् क्यंगु खः। म्हगसय् चाहिँ क्यंबलय् चाहिँ जितः चाहिँ तसकं चाहिँ खिति थाःगु चाहिँ वैडूर्य मणि रत्नया चाहिँ वज्र छहः ब्यु, कलशया लखं चाहिँ यचुक सिला ब्यु धाःगु खः। छ वइ धकाः चाहिँ जिं स्यू। अले उबलय् चाहिँ छंगु चाहिँ भिक्षु जुइबलय् नां छिमिगु कुलय् नां मिला जुल। मिला दोर्जे चाहिँ ग्याल्छेन, छिमि बाःनं चाहिँ सेराब ग्याल्छेन तुं छ नं ग्याल्छेन जुइ। आः भिक्षु जुयाः चाहिँ थनिंनिसें छंगु चाहिँ नां मिला दोर्जे ग्याल्छेन जुल। का जिं बियो चाहिँ संवर शील, पञ्चशील, अष्टशील, दशशील, भिक्षु भिक्षुणी नियम शील चाहिँ बांलाक चाहिँ छं पालन या धकाः चाहिँ धयाः इत चाहिँ भिक्षुत्व प्रदान यात। अले अनं लिपा चाहिँ, अनं लिपा आः थ्व भिक्षुया चाहिँ संवर शील खः। आः झीत चाहिँ जगत सत्त्व प्राणी सकलें कल्याण यायेमाः, हित यायेमाः, उद्धार यायेमाः। उकिं चाहिँ छं थ्व भिक्षु शीलय् चाहिँ नाप नाप बोधिसत्त्वपिनियो चाहिँ संवरण कायेमाः। सकलें प्राणीपिन्त चाहिँ मैत्री तयेमाः, करुणा तयेमाः, सकलें प्राणीपिं थः हे बराबर चाहिँ सीकेमाः। का बोधिसत्त्व संवरण का। का बोधिसत्त्व चाहिँ संवरण कयाः हानं चाहिँ उइत चाहिँ महायान धर्मय् चाहिँ दीक्षित यानाबित। अले अनं लिपा चाहिँ व नं चाहिँ सिधल। आः चाहिँ छ भिक्षु शीलं चाहिँ महायान शीलय् नं चाहिँ वल। आः अनं चाहिँ आभ्यन्तरयो चाहिँ गुह्य प्रसाद नं चाहिँ छन्त चाहिँ थौं हे बी। का थ्वपागा, मिला, हला चाहिँ छन्त चाहिँ छं धन्य काये म्वाः धकाः चाहिँ गुरुं चाहिँ स्वनातौ खप्पर, झीयो चाहिँ कपाः छ्यं थन ल्यूनेयो चाहिँ खप्पर, कपालयो चाहिँ पात्र दु। अले व पात्रय् तसकं भिंगु थ्वँ तयाः चाहिँ स्वनाः पुजा यानातौ। व पुजा यानातौ चाहिँ उकिं चाहिँ कपालं चाहिँ न्याता रंगु रश्मित चाहिँ पिहां वयाच्वंगु सकसिनं नं खन। अले वज्रसत्त्व ब्वनाः चाहिँ वसपोल चाहिँ मार्पा गुरुं चाहिँ विसर्जन यानाः व पात्र लिकना बीत। अले व कपालयो चाहिँ थन खप्परयो चाहिँ पात्र थःयो ल्हातय् तयाः पुजा यानागु चाहिँ फुक्क चाहिँ थ्वँ उके चाहिँ थः इष्ट देवता, कुल देवतापिन्त निं पहिला चढे यात। का थ्वपागा पुत्र, आः अनंनिसें पुत्र काय् धकाः चाहिँ सम्बोधन यात मार्पा गुरुं। काय् छं सीकि, गुह्य अभिषेक काइबलय् गुरुयो प्रसाद धकाः चाहिँ थःयो पात्रय् तयाः थःयो मध्य प्रसाद कायेगु तसकं भिंगु लक्षण का, छं का नि धकाः चाहिँ इष्ट देवयात पात्र चढे याये धुंकाः मार्पा गुरुं थः स्वयं त्वनाबीत उके च्वंगु मध्य थ्वँयात। अनं लिपा चाहिँ मिलारेपा थ्वपागायात चाहिँ बियाः का छं त्वँ धकाः चाहिँ धाल। निपा ल्हातं गुरुके च्वंगु पात्र कयाः मध्य चाहिँ त्वन मिलारेपां। तसकं तःधंगु चाहिँ लक्षण चाहिँ थुकिं चाहिँ यानाः गुह्य अभिषेक अयो कायेगुसियां तसकं तःधं, याकनं चाहिँ सिद्ध याये फइगु खः धकाः चाहिँ धयाः पात्रयो चाहिँ प्रसाद नं बिल। थथे चाहिँ पात्रयो चाहिँ प्रसाद, पात्र कायेगु चाहिँ चलन आः तक नं चाहिँ गुरुजुपिनि मध्यके चाहिँ न्ह्याना वयाच्वंगु दु। आगं पुजा याइबलय् चचाहालाः चाहिँ पुजा याइबलय् पात्र स्वनेमाः। अले पात्र लिपा चाहिँ पुजा विसर्जन सिधय्काः व पात्र चाहिँ अन चाहिँ आगं द्यःयात चाहिँ चढे याये धुंकाः दक्वसिबय् अले पात्र चाहिँ ज्वनीम्हय्सित लःल्हानाबी, पात्र चाहिँ मिस्तय्सं ज्वनेमाः। अले उके च्वंगु पात्र कयाः चाहिँ पहिला गुरुं त्वनी। अले गुरु त्वने धुंकाः मिजंपिं सकसियां चाहिँ जामनपिनि चाहिँ व पात्र कायेगु चलन यद्यपि आः तक हे चाहिँ चलन दनि। अले चाहिँ बालय् बालय् चाहिँ दशमी पुजा, चढय् पुजा, अम्मय् पुजा यायेबलय् नं आःपिं सकसियां पात्र काइगु। उकिं चाहिँ न्हापा नं चाहिँ थथे चाहिँ चलन चाहिँ दु धकाः चाहिँ थ्व चाहिँ वःगु चाहिँ थ्व कन्हु खः। अले अनं लिपा चाहिँ पात्रया चाहिँ व सिधये धुंकाः आः गुह्य यानयो चाहिँ छन्त अभिषेक बीमानि, मण्डल दय्काः चाहिँ मण्डल पुजा यायेमानि। आः थौंयो चाहिँ थ्व पुजा चाहिँ थौंयात थौं क्वचाय्के। आः कन्हय् छंगु लागि विशेष चाहिँ मण्डल दय्काः कन्हय् चाहिँ छन्त अभिषेक बी, गुरुं धयाबिल। अनं लिपा चाहिँ कन्हय् चाहिँ जुल। अले चाहिँ मण्डल छ्वयेत चाहिँ मार्पा गुरुं चाहिँ थाय् दय्कल, यचुकपि जक सफा यानाः चाहिँ बँथिला अन थाय् दय्कल। अले मण्डल दय्केत माःगु ह्याउँगु वाउँगु वचु चाहिँ रंग चाहिँ हल। अले बँय् चिं तयाः चाहिँ वसपोलं चाहिँ चक्रसंवरयो मण्डल छ्वयाबीत। चक्रसंवर धकाः चाहिँ धइगु मण्डल छ्वयाः चाहिँ देखा बियु। आः तक नं चाहिँ झी चलन वयाच्वन। उखुन्हु तिनि हे चाहिँ बुबालय् यानाः बियागु खः। थनि न्ह्यः गनं नवइलि गुलें चाहिँ बिहारय् यक्व थासय् बरोबर चाहिँ झीसं यानाः शाक्य वज्राचार्यपिन्सं थुके अभिषेक कयाच्वंगु आः तक हे चलन दनि। थथे हे चाहिँ न्हापा चाहिँ थोपागा मिलारेपायात चाहिँ देखा बीत चाहिँ गुरुं व बँय् चाहिँ चक्रसंवरयो मण्डल, चक्रसंवरयो मण्डलय् जम्मा 62म्ह द्यः दइ। 62म्ह चाहिँ द्यः तयाः तसकं बांलाक चाहिँ झःझः धाय्क व चाहिँ पोतसं च्वयातःगु, अयो रंगीचंगी चूनं च्वयातःगु व मण्डलयात रजमण्डल धकाः सकसियां न्ह्यःने मण्डल चाहिँ दय्काः क्यनाबीत। सकसियां अहो, गुलि जक बांलाःगु मण्डल धकाः मण्डल स्वःसां हे प्रसन्न जुयाच्वन। थोपागा नं दंग जुल, गुरुमां नं चाहिँ दंगल, मेपिं चाहिँ फुक्क हे घेलुं भिक्षुपिं दनि, इपिं सकसियां मण्डल दय्काः प्रसन्न जुयाः चाहिँ स्वयाच्वंबलय् मार्पा गुरुं, का, जिं थें थ्व रंगयो चाहिँ मण्डल दय्का खला। थ्व ला मण्डलयो चाहिँ छु नमुना जक थ्व, नमुना जक छिमिसं खला, मण्डलयो नमुना जक। का धात्थें चाहिँ मण्डल गन दु, सकसिनं क्यने मफुत। का धात्थेंयो मण्डल गन दु का स्व धकाः चाहिँ ठ्याक्क पतिं चाहिँ च्वय्केका आकाशय् व वसपोलयु ऋद्धि प्रातिहार्यं पतिं सुयाः आकाशय् क्यने मात्रं हे बँय् दय्कूगु चक्रसम्वरयु मण्डल स्वयां अति हे बांलाःगु आकाशय् चाहिँ छप्पातं चाहिँ मण्डा उत्पत्ति जुल। सकसियां चाहिँ अन पिहां वनाः चाहिँ स्वःबलय् ला तसकं चक्रसम्वर वज्रवाराही आलिंगन यानाच्वंगु 62म्ह चाहिँ देवदेवतापिं दु। 24गू चाहिँ क्षेत्र चाहिँ दु, 32गू स्थान, मण्डःया छचालं च्यागू श्मशान घेरे जू, अति हे बांलाःगु चाहिँ सकसिनं चाहिँ तसकं आकाशय् दर्शन यात। ओहो, गुरुयु कृपां, गुरुयु मेहनतं चाहिँ थौं आकाशय् चक्रसम्वरयु चाहिँ मण्डल जिमिसं दर्शन याये दत धकाः चाहिँ तसकं चाहिँ थःत चाहिँ धन्य धन्य ताय्काच्वन। अनं लिपा चाहिँ मार्फा गुरुं व चाहिँ चक्रसम्वरयु मण्डल पुजा यात। मण्डल चाहिँ पुजा यानाः मेपिं गुलिपिन्सं ला बीमाःगु नं चाहिँ अभिषेक बी हे मानि। अले चाहिँ थोपागायात नं चाहिँ चक्रसम्वरयु चाहिँ अभिषेक चाहिँ बियाः का, आः छन्त चाहिँ न्हाचः भिक्षुत्व चाहिँ बीबलय्, म्हिगः भिक्षुत्व बीबलय् चाहिँ छंगु नां मिला दोर्जे ग्याल्छेन, भिक्षुयु नां चाहिँ व जुल। आः छ चाहिँ महायानी व वज्रयानी अभ्यास याइम्ह चाहिँ भिक्षु जूबलय् छंगु चाहिँ थनिंनिसें नां पाल जेपा दोर्जे जुल धकाः गुह्य उकिं चाहिँ नां छुइबलय् भिक्षुत्व ग्रहण याइबलय् उबलय् चाहिँ श्रावक यान कथं चाहिँ नां छगू बीमाःसा, अले महायानीयु चाहिँ आचार्याभिषेक अयो चाहिँ कयाः तसकं गुह्य अभिषेक काइबलय् अन नां छगू बीमाः, छंगु नां पाल जेपा दोर्जे जुल धकाः चाहिँ धयाः चक्रसम्वरयु चाहिँ देखा बियाः, अले चक्रसम्वरयात थ्व चाहिँ मण्डलयात गथे यानाः भावना यायेमाः, गथे यानाः चाहिँ ध्यान यायेमाः, अयो फुक्क विधि चाहिँ गुरुं चाहिँ स्यनाः गुरुं चाहिँ थोपागा उइत चाहिँ छ्यनय् चाहिँ ल्हाः तयाः, आः छ फुक्क चाहिँ जिगु उपदेश चाहिँ कायेत चाहिँ समर्थवान जुल। समर्थवान जुल। शिष्य चाहिँ छं चाहिँ जिं सय्कातःगु गुलि नं विद्या चाहिँ छं पूर्ण रूपं सय्का काइ, सीका काइ, उके अभ्यास याइ धकाः चाहिँ जिं न्हापा हे स्यू। थोपागा छं चाहिँ जिं चाहिँ न्हापा हे स्यू। छ चाहिँ वयेगु जितः चाहिँ नापलाः वः, छन्हु न्ह्यवः हे जितः चाहिँ नरोपादं चाहिँ वज्र बियाः चाहिँ थ्व चाहिँ वज्र खिति थाःगु, अयो फुक्क कलसया लखं चाहिँ यचुक सुचुक चाहिँ सफा यानाः चाहिँ ध्वंजय् चढे या धकाः चाहिँ म्हगसय् म्हंबलय् हे जिं अनुमान याये धुन खः। उ बखतय् चाहिँ जिमि कलाःया चाहिँ नं म्हगसय् नं निम्ह चाहिँ तसकं चाहिँ बांबांलाःपिं ओर्गेन नगरय् थें थासं वःपिं मिस्त निम्हय्सिनं नं फट्किया चाहिँ चिबाद्यः चाहिँ ज्वना वयाः थुइत प्राण प्रतिष्ठा यानाः चाहिँ अन चाहिँ पहाडय् चाहिँ तयाब्यु धकाः चाहिँ धाःवः। व धाय्खतं चाहिँ व धायेगु अनुसारं नं चाहिँ जिं चाहिँ थुइका तयागु खः। अथे जुयाः चाहिँ उके मेगु नं संकेत दु। आः स्व, नरोपादं गुरुं चाहिँ बियागु चाहिँ जिं ग्रहण याना वया चाहिँ जि जुल। आः जिं चाहिँ छिमित चाहिँ फुक्कसित चाहिँ स्यनाच्वना। आः झीगु पाखें चाहिँ न्ह्याः वःगु धर्मयात चाहिँ थ्व तिब्बतय् लिपा कार्ग्युपा धकाः चाहिँ परम्परा नां च्वनी। अले उकेत कार्ग्युपा परम्परायात चाहिँ रक्षा यानाः चाहिँ न्ह्याकेगु चाहिँ झीत डाकिनीपिन्सं हे बल बियाच्वनी, इमिगु हे ग्वाहालिं चाहिँ जुयाच्वनी। अथे जुयाः चाहिँ जिमि कलाःया चाहिँ म्हगसय् चाहिँ थुपिं डाकिनीत क्यं खः धकाः चाहिँ धाल। आः थोपागा चाहिँ छं सी मखु, उबलय् चाहिँ आः चाहिँ छ नापलाः वइगु, थौं दिं वइ धकाः चाहिँ जिं सीका। जि छम्ह चाहिँ किसानया भेष कयाः कू ज्वना वनाः चाहिँ जि बुँ पालाच्वना। उ टाइमय् सरासर मार्पा धइम्ह सु नापलाये धकाः चाहिँ छ जिथाय् वल। आः चाहिँ जि बुँ ज्यानाच्वना, बुँ ज्यानाच्वनाम्हय्सित हे मार्पा गुरु खः धकाः चाहिँ छं म्हसीके मफुत। थन मार्पा धइम्ह चाहिँ दु ला धकाः जिके न्यँ जक न्यन। का अय्सा चाहिँ जिं छन्त मार्पा गुरु चाहिँ नापलाका बी। का जिगु चाहिँ बुँसकू पाला ब्यु, छं थ्वँ त्वनाः चाहिँ जिथाय् नापलाः वा, जिथाय् छेँय् वा धकाः चाहिँ धया वया। अले उ टाइमय् चाहिँ छं बुँ पालेगु चाहिँ बाकि दनिगु चाहिँ छं पूवंक हे चाहिँ बुँ पाल। अले चाहिँ छन्त चाहिँ थ्वँ त्वँ धकाः बियावइगु चाहिँ फुक्क हे छगः चाहिँ छं पुरा सुचुक हे चाहिँ त्वन। उके मतलब चाहिँ छु धाःसा जिगु चाहिँ जिं अथे यानागु चाहिँ ज्या फुक्क हे चाहिँ छं सिधय्कूगु जुयाः गुरुया चाहिँ फुक्क हे चाहिँ नियम मुताबिक चाहिँ फुक्क हे आज्ञा चाहिँ छं पालन याइ धकाः चाहिँ जितः संकेत, व चाहिँ उके संकेत खः। अले थ्वँ घः चाहिँ छं जिं तयावइगु चाहिँ छं फुक्क हे त्वनाः चाहिँ व फुकूगु कारणं यानाः गुरुके चाहिँ च्वंगु सुचुक हे छकूचा हे चाहिँ हामो बच्छि हे चाहिँ बाकि मदय्क फुक्क हे विद्या कयाः चाहिँ व हे फुक्क हे विद्या चाहिँ छं सिद्ध याइ धइगु चाहिँ उके चाहिँ संकेत खः धकाः चाहिँ गुरुं चाहिँ न्हापाया चाहिँ संकेत कनाबिल। अनं लिपा चाहिँ हे थोपागा, छ कन्हय् खुन्हु चाहिँ जिं चाहिँ छन्त छ उपदेश कायेगु कि जिथाय् च्वनाः नयेगु? जिथाय् च्वनाः चाहिँ नये त्वनेत जक जिथाय् जूसा जिं उपदेश बी मखु, नयेगु त्वनेगु जक छन्त बी। छं चाहिँ यदि चाहिँ जि चाहिँ उपदेश काये वःसा जिं नयेगु त्वनेगु बी मखु धकाः चाहिँ धइबलय् कन्हय् खुन्हु चाहिँ फन फनाः चाहिँ छ्व मुंका हल। छ्व मुंका हवइ चाहिँ छं सिजःया थल छगः चाहिँ न्यानाः गुरुइत चाहिँ चढे याये हल छं। प्यंगू चाहिँ उके चाहिँ ज्वन्यु थाय् दु हला, प्यंगू चाहिँ थाय् दु पट्टि चाहिँ सिजःया थल। व छगः चाहिँ गुरुइत चाहिँ छं चाहिँ चु दु पट्टि प्यंगू चु दु चाहिँ व चाहिँ सिजःया थल चाहिँ छाये हल। उके संकेत छु ले धाल धाःसा, हे थोपागा, हे पुत्र, छं सीकि, लिपा चाहिँ छ बोधि प्राप्त यानाः चाहिँ तःधंम्ह चाहिँ गुरु जुल धाःसा छंगु चाहिँ परम्पराय् अति हे सःस्यूपिं विद्वानपिं शिष्यपिं प्यम्ह दइ धकाः चाहिँ धाःगु खः। अथे जुयाः चाहिँ प्यंगू चु दु चाहिँ छं चाहिँ चढे याये हःगु खः। अले उके चाहिँ थल चाहिँ छं चढे याःबलय् चाहिँ तसकं यचुसे चाहिँ सफा सिफा यानाः चाहिँ छुं हे खिति मदय्क चाहिँ गुरुइत चढे याःगु कारणं यानाः चाहिँ छं जीवनय् चाहिँ अभ्यास यायां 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 थःयो चाहिँ जीवनय् च्वंगु यानातयागु पाप सुचुक हे चाहिँ छं फुके फइ, छंगु क्लेश सुचुक हे मदइ, छंगु चित्तय् छुं हे दाग दइ मखु धाःगु उके संकेत खः। अले हानं चाहिँ छं आः थोपागा चाहिँ छं मसिल, थलबल चाहिँ गुरुपिन्त चढे यायेबलय् छुं भतिचा खालि यानाः चढे याये मज्यू। जाकि न्यः जूसां तयेमाः, छ्व न्यःसां तयेमाः, आः छं मसिल, गुरुइत खालिउ चढे याये हल। थय्क स्वइ, आः थ्व खालिउ चाहिँ चढे याःगु लक्षण छु जुइ ले धकाः चाहिँ स्वइबलय् लिपा चाहिँ छं जिके अभिषेक कयाः चाहिँ उपदेश कयाः गुफाय् चाहिँ ध्यान याइबलय् गुबलें गुबलें चाहिँ छन्त चाहिँ नयेगु त्वनेगु मदयाः चाहिँ गुबलें गुबलें छ ध्यानं लाये माली धकाः चाहिँ धयागु संकेत खः। गुलें गुलें चाहिँ छं चाहिँ यानाच्वनीबलय् न्हय्न्हु चाहिँ मुंकातःगु छ चाहिँ च्यान्हु झिन्हु अप्वः चाहिँ ध्यान च्वनीबलय् न्हय्न्हु च्यान्हु नयेगु फुनावने धुंकी। अले द्यां लालां हे चाहिँ स्वन्हु प्यन्हु द्यां लाइ, गुलें चाहिँ बांलाक हे नये खनी मखु। अयो चाहिँ संकेत खः चाहिँ छं खालिउ थल गुरुइत लःल्हात। आः चाहिँ जिं त हानं नुगः मछिं। आः पाय्‌धं चाहिँ छं ध्यान यायेमानि, गुफाय् ध्यान यायेमानि, बांलाक नये मखन ला छ बिरामी जुइ, बिरामी जुल ला आयु चिहाकः जुइ। अथे जुयाः निंतिं चाहिँ छन्त बिरामी मजुइमा, आयु चिहाकः मजुइमा धकाः चाहिँ छं जितः लःल्हाःगु चाहिँ थल जिं चाहिँ आगमय् चाहिँ थःथाय् क्वथाय् यंका। अले आगमय् च्यानाच्वंगु फुक्क हे घ्यः उके तयाः छंगु आः छन्त चाहिँ न्ह्यागु हे चाहिँ गुफाय् चाहिँ ध्यान च्वनाच्वनीबलय् पर्याप्त मात्रां चाहिँ छं नये मखंसां नं चाहिँ छन्त रोग मजुइमा, आयुर्दाय् चाहिँ छन्त छुं हे क्षीण मजुइमा धकाः घ्यः फुक्क हे चाहिँ उके प्वंकाबियागु खः। अले चाहिँ उके चाहिँ स्वथी अर्थ दु। अले चाहिँ छंगु आयु नं बढे जुइ। अले चाहिँ छन्त चाहिँ छु ले धाल धाःसा शिष्यपिन्सं चाहिँ शिष्यपिन्त चाहिँ छं कल्याण याये फइ, व घ्यः प्वंकाबियागु कारणं यानाः। अले चाहिँ छं लिपा चाहिँ छं चाहिँ गुरु जुयाः चाहिँ शिष्यपिन्त तसकं बांलाक न्यने न्ह्याइपुक मिठासं उपदेश बी फइ। उकिया कारणं चाहिँ जिं घ्यः चाहिँ व थलय् चाहिँ प्वंकाबियागु खः। हानं चाहिँ जिं व चाहिँ थल ल्ह्वना, छं खँ हे खँ, थल ल्ह्वना कथिं चाहिँ तारा तारा दयाः चाहिँ तसकं सः वय्‌काः हुंकन चाहिँ फुक्कसिनं तायु किसिमं चाहिँ आवाज वय्‌का बिया। व यानु चाहिँ लिपा चाहिँ गुरु जुयाः चाहिँ छं शिष्यपिं तयाः फुक्कसित धर्मोपदेश चाहिँ न्यनाः छंगु विद्या, छंगु ख्याति, छंगु चाहिँ नां फुक्क वनं प्रचार प्रसार जुयाः जम्बुद्वीपय् प्रचार जुइमा धकाः हिसाबं चाहिँ थलयात चाहिँ थानु खः। अले चाहिँ छंगु चाहिँ पापयात विशोधन यायेत छं उलि 35म्हेस्यु प्राण काः, उलिमछि चाहिँ बुँइ चाहिँ बुँ ज्या यानातःगु मेपिनिगु मेहनतत स्यंकाब्यु, अयो फुक्क हे पाप फुके माःगु कारणं यानाः चाहिँ छन्त जिं चाहिँ छेँ दय्‌काः छेँ पिइकेगु ज्या। हानं चाहिँ उके नं चाहिँ अभिषेक काः अवस्थाय् चाहिँ सँ पुयाः चाहिँ दाय्‌गु ल्वाकं च्वनु, अयो यानु खः। छंगु पाप फुकेत। छं चाहिँ जिं उलिमछि चाहिँ प्यखा प्यखा छेँ दय्‌के बिया। सुं ग्वाहालि कायेगु मरु, छं हे याकःचां यायेमाः। बल्ल तल्ल अप्पाय्‌गु ल्वहं छगः तये हलं नं मेपिं पासापिन्सं ग्वाहालि याःगु ल्वहं चाहिँ तये मरु धकाः जिं लिकाय्‌के बिया, हानं तय्‌के बिया। चा मधाः, न्हि मधाः, गुरुया चाहिँ आज्ञा पालन यायेमाः धकाः चाहिँ लःल्ह्यल। उलिमछि चाहिँ घाः जुइक जुइक चाहिँ अयो चाहिँ न्हि धाःगु घाः जुल। उलिमछि चाहिँ ल्हाः सुके जुल, तुति गले जुल। छप्ति हे दुःख मतासे चाहिँ छं लःल्ह्यल, चा नाये हल। उलिमछि चाहिँ यात। हानं उलिमछि चाहिँ ज्या यात। हानं चाहिँ जिं धिखा काः वःम्हय्‌सित लाइन च्वन। लाइन च्वंबलय् चाहिँ गुरु दक्षिणा मदय्‌क लाइन च्वन धकाः चाहिँ छन्त सँ पुया, ल्वाकं च्वया, दाया। उलिमछि यानाः नं छं मार्पा गुरु जिगु प्रति छप्ति चाहिँ छ तं मचाः। जिगु थःगु हे चाहिँ बरु अपराध छं स्वीकार यानाः जिगु हे पाप कर्मं यानाः गुरुं जितः उपदेश मब्यूगु खः। अथे जुयाः चाहिँ गुरुं जितः चाहिँ कष्ट ब्यूगु खः धकाः चाहिँ थुइकाः गुरुयात चाहिँ छप्ति तिया चाहिँ छं चाहिँ तं मचाः। उलि हे चाहिँ हानं शर्त तयाच्वन, गुरुत शर्त नं घटे मयाः, थ्व गुरुथाय् च्वने हे मखु का, थज्याःम्हय्‌सिनं नं चुलि धकाः छं पिहां नं मवाः। उति हे शर्त दयाच्वन। उकिया कारणं यानाः चाहिँ छं आपालं आपालं चाहिँ शिष्य दइतिनि, यक्व हे शिष्य दइतिनि, सकलें शिष्यपिं चाहिँ छु धाःसा श्रद्धावानपिं शिष्य जुइ। सकलें शिष्य चाहिँ छं वीर्यवानपिं जुइ, प्रज्ञावानपिं जुइ, करुणावानपिं चाहिँ जुइ, अय् चाहिँ जुइ। अले इपिं शिष्यपिं नं चाहिँ काम गुणय् आसक्ति मजूपिं शिष्यपिं जुयाच्वनी। स्वयेगुलि, नयेगुलि, त्वनेगुलि, अय्‌गुलि भुले मजूपिं जुइ। अले इपिं शिष्यपिन्सं नं चाहिँ छं थें हे यक्व हे परिश्रम यानाः पर्वत पर्वतय् चाहिँ ध्यान यानाः चाहिँ व याइ। अथे जुयाः निंतिं छं शिष्यपिं चाहिँ फुक्कं हे चाहिँ शुक्ल पक्षया चन्द्रमा थें चाहिँ झःझः धाइ धकाः चाहिँ धयाः व गणचक्र पुत्रया थ्वपागा गुरुमांपिं सकलें भिक्षुपिं द्वंकपथाय् चाहिँ न्ह्यःने न्हापा चाहिँ थःत चाहिँ व चाहिँ थ्वपागा वःबलय् चाहिँ जूपति फुक्क हे घटनायात संकेत यानाः भविष्यवाणी लिपा चाहिँ थथे जुयावनी धकाः चाहिँ गुरुं मार्पा गुरुं चाहिँ इत उपाध्यायत चाहिँ कनाः वइप्रति करुणा अगाध चाहिँ श्रद्धा तयाः माःगु चाहिँ गुह्य ज्ञानया फुक्क चाहिँ अभिषेक चाहिँ बियाबीत का थ्वपागा, जिं छन्त माक्व हे बी धुन, चक्रसम्वरया देखा बी धुन, आः दनि छं अभ्यास यायेगु। आः अभ्यास यायेगु, गन थासय् यायेगु, गन च्वनाः यायेगु, उइत गुफा दय्‌केमाः, गुफाय् चाहिँ च्वनाः अभ्यास यायेत माःगु निर्देशन जिं बी। आःयात चाहिँ जिं फुक्क हे चाहिँ छन्त खँ कने धुन। आः अनं लिपा चाहिँ छं गुफाय् च्वनाः अभ्यास यायेगु, छंगु हे चाहिँ ध्यान भावना मेहनतय् भर परे जुइ। यदि चाहिँ छं उलि परीक्षा चाहिँ धैर्यपूर्वक चाहिँ छकूसा चाहिँ अन थाय् चाहिँ छं दिगदार मवः जूसा तसकं हे अःपुइगु खः। आः उलि कारणं यानाः चाहिँ छंके क्लेश भतिचा थात, छगू चाहिँ पर्दा थें अज्ञानता चाहिँ पूर्ण रूपं चाहिँ सुचु मजूगु कारणं यानाः आः छन्त भतिचा मेहनत तुइतिनि, उकियात माःगु शिक्षा बी धुन, आः छं हे चाहिँ गुफाय् चाहिँ च्वनाः ध्यान यायेगु धकाः चाहिँ व गणचक्र पुजाय् गुलिं चाहिँ थ्वपागायात संकेत यानाः गुरुं चाहिँ थुलि धयाः बिज्यात का। आः थौंया चाहिँ अध्याय थन चाहिँ ठ्याक्कै चाहिँ क्वचाः वल हला। थ्वपागा उइत चाहिँ प्रव्रजित भिक्षु यानाः भिक्षु चाहिँ संवर शील, हानं महायानया बोधिसत्व चाहिँ संवर शील, हानं चाहिँ गुह्य यानया चाहिँ चक्रसम्वरया चाहिँ दीक्षा अभिषेक ब्यूगु तक चाहिँ खँ थौंयात चाहिँ थन चाहिँ क्वःछिनाच्वना। आः कन्हय्‌निसें चाहिँ गुरुया काःगु उपदेशयात गुफाय् च्वनाः याःगु अभ्यास, अयो विषयलय् चाहिँ झी कन्हय् वने। का बाखं न्यना बिज्याःपिं सकसियां चाहिँ जय जुइमा, कल्याण जुइमा, दुःख मदयेमा, रोग मदयेमा, सकसिनं नं थथे हला, थ्व मिलारेपाया थें यायेगु यल तसकं थाकु, तर चाहिँ अनं याना बिज्याःगु अयो सीकाः छुं भतिचा थःम्हं नं वीर्यवान जुयाः चाहिँ भतिचा अभ्यास याये फयेमा धकाः चाहिँ मतिइ चाहिँ तयाः थ्व चाहिँ धर्म बुद्धत्व तक ल्यानाः जगत हित याये फइगु धर्मयात सकसिनं चाहिँ ग्रहण याये फयेमा।